ए माँ, वे ढाल पथवाई थी ना, वे तो सूखगी। म्हारे नूह नै काल के बासोड़े भी हैं, तो मैं आज सांझ नै उन्नै पूर ल्याऊंगी रस्सी में, तम मन्नै जेवड़ी बाट के दे दियो, ठीक है? जेवड़ी बाट राखी है बेटी, उसमें धरी है डांगरां आळी। अच्छा। उसमें घाल दिए। ठीक है माँ, बड़ी बड़ी माला बना दिए, राख्या कोनी करै अगली होली ताईं। ठीक सै माँ। कॉलेज में जाऊंगी मैं। किमे खा तो जाओ यार, रोटी सेक दूंगी, आटा लाग रहा है। ए बेटी, जाण दे नै, या के घर की रोटी खाया करै, सविता के हाथ की किमे खा नी ले नै, इतने इसनै जक ना पड़ै। सही कहवै माँ। भाभी, सविता ना अपणा हाथ तै बणा के लेके आवै है, उसकी माँ थोड़ी बैठी है जो बेचारी नै बणा के दे देगी। अरे तो मैं कहूँ ना, उसकै माँ कोनी, हम जब बणा के देवां तो ले जाया करो नै, उसका वा भी खा ले, ना उसनै दुखी होणा पड़ै। मैं तो न्यू कहूँ सूं, रोटी बणवा के ले जाया कर तेरी भाभी पै, तू भी खा ले अर वा भी खा ले। माँ। कदे वार हो जा तो थामे उसमें होटल में बड़ जाओ, किमे इसी चीज खा जाओ कि थारा पेट जिदे तो इसी हो रही ना, मेरे बरगी पाती खाती पीती तो। फिर इब्बे पहले के करूंगी मैं मोटी होके, घणा टाइम पड़्या मोटी होण में। क्यों माँ? फिर एक्सरसाइज करनी पड़ेगी। इब वार ना होंदी। 5 बजे उठ के लागै है एक्सरसाइज। इब वार ना होंदी थमनै जाण में। ओहो, भूल गई, मैं तो जाऊंगी। ठीक है माँ। ध्यान तै जाइए बेटी। रोटी बणा रखी थी, ल्या इसका बण रही, मैं खा ली। आ जाओ, सेक दूं, गरम गरम खाइयो। बेरा ना तैयार होई है कि ना होई है। वो यहाँ फोन करया था, मखा लिकड़ लिए इतनै। इब तक अगली का फोन ना आया, कित आ ली कि ना आ ली। रोज बुला के ल्याणा पड़ै है इसनै भी। लिकड़ आए घर तै, लिकड़ के ना देंदी। रोज बुला के ल्याणी पड़ै है। सविता। बेबे। राम राम भाई। राम राम, ठीक सै के? हाँ, ठीक सूं भाई। सविता कित रह गई? वा तो बस रोटी पैक करण लाग रही है, तेरी बाट देखै थी। भाई, मेरी बाट देखै? मैं आऊँ डेली अड़ै, नू कोन्या कि ले चल मैं चली जाऊँ। तै बड्डी है, समझदार है, ठीक सै, लेणा चाहे तो। सविता! सविता, आ जा जल्दी। भीतर जाऊंगी तो 10 मिनट खुंडेगी। हाँ, या नू और कहेगी चाय बना लूं। के टाइम हो रहा है, देखिए। टाइम तो हो रहा है, फिर रोटी पैक करण लागी थी। हाँ। और तेरे मारे लेट होऊं मैं, मैं तो खाया भी ना करूँ कॉलेज में खाणा, तन्नै बेरा इस बात का। बरती रहा कर तू तो ना, कुछ भी ना खाया कर। हो गई दोनों, हैं? दोनों बाहण एक सी हो रही हो। मैं मोटरसाइकिल पर छोड़ के आऊं थमनै, के पैदल जाओगे? ठीक है भाई, छोड़। भाई, हम पैदल ही चली जावांगे। रहण दे ना, कोई काम कर लेगा भाई, क्यों खुंडण लाग रही है? छोड़ आओगा, लेट हो जाएंगे। कितने लेट ना होती तू। रफी रफी घाल दिए के सविता? हाँ, ठीक है भाई। ठीक सै बेबे, आराम तै जाइए ताऊ। अच्छा भाई। ठीक सै। जहाज मंगवा दूं तेरे खातर? जहाज के, छोड़ आवे, 5 मिनट। हाँ, 5 मिनट लागेंगे, रोज का काम हो गया। हाँ, तेरा हो लिया रोज का काम। तन्नै बेरा है, मैं तो तीन चार नए सूट लेके आई हूँ कॉलेज में, रोज रोज नए पहर के जाणा अच्छा लागै। मेरा भी लेके आई है? तेरे कित ल्याई, तन्नै के कही थी? तू तो असली है फिर, एक सूट मेरा भी ले आंदी, तन्नै तो बेरा ही है, दो तेरे ले आंदी, दो मेरे ले आंदी। तो के बात होगी? और तेरा मेरा किसने बांट्या? चार सूट ल्याई हूँ, उनमें तो दो तू सिमवा लिए। कोई बात कोनी, अदल बदल के पहर लेंगे दोनों बाहणां, किसने बांटे, ठीक? अरे एक सा ए नाप अपणा तो। और। देखो के। हाँ माँ। बेटा न्यू हाथ पै हाथ धरे बैठी के काम चालै? के करां तो माँ, जिंदगी में इसे हो गया अभी तो, हाथ पै हाथ धरण जोगे। नौकरी धंधा करां हां, 8-10 हजार रुपया आ जाए, पार तो कोनी पड़दी। बेटा, तेरे लिए तनख्वाह में तो यो ही चलेगा, चूल्हे का खर्चा है। अरे मेरी में हिम्मत कोनी रही, मन्नै तो दुख सुख की ढूंढ तो बणा दिया। ये मैं कड़ै तै ल्याऊं रुपये, ना हिम्मत आगे कर्जा ठाऊंगे तो तारण की। माँ, यो घर नहीं बणांदी नै तो ठीक रहंदे। क्यों बेटा, सिर कै सोण नै भी छाया चाहिए। हाँ। हर स्याणे आदमी कहवै, माया तै छाया प्यारी हो सै। माँ, छाया हो जांदी, एक कमरा बणा लेंदी, इतना बड़ा ढूंढ बणा दिया तन्नै यो। इसमें 5-6 लाख रुपये तो आराम तै खर्चा लग गया होगा। अर कि वो तो ईंट अपणे घर की थी। अर वो कर्जा है ना माँ, सिर में फोड़ा है। वो संदीप किते दिख जा है, गोली लगा दिख लग जा है, उसे टाइम कह दे है, ब्याज ना पूछे, हाँ जी, रुपये ना पूछे। कर्जा लियोड़ा तो बेटा मांगेंगे लोग, हैं? इब इसी जमीन भी कोनी था, वो 1.5 किल्टा, वो तेरा बाबू दारू में सब किमे खत्म कर गया। एक दारू, दारू नै पूरा घर बर्बाद कर दिया। बाबू नै कदे ना सोची कि भाई तेरे बालक सै आगे, कुकर काम चालैगा, कुकर ना चालैगा। उननै खाली दारू देखी, दारू का सहारा सहारा चले गए, कि लेन देन दे गए, एक यो घर छोड़ के गए हैं। इसनै बेच देंदा ना तो ठीक रहंदा। किसनै कहवां बेटा, वो के सुणन आवै। इब तो जिसा टेम सै आपां नै टपाणा पड़ेगा माँ बेटे। के करां माँ, कड़ै तै ल्यावां रुपये, तै बता दे, तै काढ दे कोई राह घाट। मैं तो हांड आई दफ्तरियां में भी, लोन लान भी कोनी मिले नी ढूंढ पे। पर तन्नै छोरी का ब्याह करणा है माँ, छोरी का ब्याह खातर भी चाहिए। अर के कोनी लागै छोरी का ब्याह में, सारे खर्चे हों। बेटा कोई सा देख लेंगे रिश्ता, पर रुपया नारियल आ जाएगा। ठीक है माँ। हाँ। नारियल रुपया। ना लड़की आला रिश्ता। तन्ने बेरा सै ना, ताऊ वाली छोरी का ब्याह करया था, के खरामाटी छोरी की, हैं? अरे बेवड़ा कह रहा है कि मैं कमांदा कोन्या, ताऊ ने सामान भेजना पड़े है। इसा घर में रिश्ता हो, कम से कम छोरी ने सुख हो जा, आप इन्हें दुख सहे। रीस के करी जा बेटा किसे की? रीस तो ना करे जा माँ। तो फिर पांचों आंगली एक स्यार कोनी होंदी, कोई सा भी भाग आला मिल जाएगा। सबर से जड़ा ही संतोष से बेटा। बेरा ना माँ, सारे दुख अपने झेलने पड़ेंगे तन्ने। कोई बात नहीं, इतने झेल गए और भी झेल लांगे। मालिक दुख दे तो सुख भी होए दे। हाँ, सबर बड़ी चीज है बेटा। लोग कहा करे, 12 साल में कुरड़ी की बावड़ा करे, पर अपनी कद बावड़ेगी, उसका कोई बुरा पाटदा। मैं तो तेरे बाप का आई, जब दुख देखण लगी, मेरी तो बावड़ी कोनी। हाँ। अजे तेरा भाग तो बावड़िया, तो बेटा, तेरे मुंह में घी शक्कर। 27 साल का तो मैं हो जावा, 27 साल तो बावड़ी कोनी। हरी आगे आगे देखी जा, चल देख ले, चाचा देख लग रहा है, ठंडा ठंडा। अब चल भाई। या बाइक भी कदे खराब हो जाए, कदे की हो जाए इसका। ढीली हो गई खाट। जमा। हलवी सही है, बाहर भीतर बांध ले, बाहर बिछा ले। पक्का? संदीप, राम राम भाई। राम राम। बैठ से बेटा। ना के बैठने लगा था, दीपक कड़े है? दीपक तो उरे ही था। मन्ने तो कोनी दिखदा, मैं तो रुक्के मार लिए, मुंडा तो रुक्के मारदा आया था ताई। मैं किसे ढाल कोई बोले पड़े। कोई बात ना, आ जाएगा, किते बाहर भीतर जा रहा होगा। सही किते? क्या कहता? अरे बैठो ना। अरे भाई, इतना टाइम कोनी, मैं बैठ हांडूंगा। बात या है, के? उन रुपया की हिसाब किताब भी कर ल्यो। अरे देश ब्याज पुचाओ, थम ब्याज भी कोनी पुचांदे। अरे वो कितनी की लामी खींच आदमी। आज उससे चीज के बारे में बात करा थे हम। अच्छा। मैडम, और तेरा पुचावांगे ब्याज यार, की दिक्कत आ गई तो? अरे 3 महीना इकट्ठा हो रहा सै, एक आधा महीने की टाल भी हो जाए, मैं लेने की भी टाल कर दूं, पर इब थारे लक्षण है ना, वो जी तो इसा करे चक्रवर्ती ब्याज लगाऊं। संदीप बेटा, इब कई इसकी तनख्वाह मिली ना, ये 8-10 हजार रुपये मिले, घर का सामान ले आए थे, अगला गेड़ा हम ब्याज पुचा देंगे। हाँ, अगला गेड़ा मन्ने नुक्के नु तेरा रुपये दे आवांगे, ठीक से? हाँ, हाँ, नुक्के नु। घणे न रुपये लाखों कमाओ से, 8-10 हजार तो हो गए से, एक बर का ब्याज भी कोनी आया और तीन बर का ब्याज रह रहा है। ठीक बोलूं सूं, महीने के 24,000 रुपये ब्याज बने से, और इसके आवे 6, 7, 8 हजार। जरूरी तो पहले और ढूंढ बनाना, अपने हिसाब तो बनाओ और हिसाब तो रहो, और जिब तो उड़े ते लेके उड़े ते छाप दिया। दो एक कोठड़े से, ये तो टैन गेर राखे बेटा। दो एक कोठड़े हो तो दिखा सब ने। आन देखो नी, जिसी थारे टैल लाग रही है, इसी तो म्हारा घर ने भी कोन लाग रही। तो ये पड़ी थी पुरानी, वो यूज कर ली, पर्दी। अरे मन्ने कोन बेरा, थम मार्बल लगवा लो, मन्ने इस बात का कोई लेना देना कोन, मेरे पैसा का हिसाब बताओ, क्या करोगे? भाई, तो कोई बात कोनी, रुपये दे देंगे। कद दे दोगे? टाइम घड़ी होया करे, टाइम घड़ी थारी कटदी जा है। आज तड़के दे, तड़के सांझ, तड़के सांझ किस्या कोनी आया, ठीक है? बेटा। तो मैं क्या तो बोलने लग रहा, आराम ते भी तो बात कर सकते हैं भाई, रुपये दे राखे तो खरीद थोड़ी राखे है। अच्छा, ये तेज भी बोला है, खरीद कोन राखे, रुपये दे राखे, खरीद ते भी ऊपर हो जा सा, ठीक से? ना, रुपये दिए ना तो ब्याज लेवेगा कोई? ब्याज दियो, दियो ना, दिखा, किस हाँ, तो ना बोला म्हारे घर में खड़ा होके ने। सारे, अच्छा। इसने तो ना बोला। हाँ, ले। क्यों ना बोलूं माँ? ये बोलने लग रहा है। ले लिया ना तो थारा ऐसा मुंह कोन था, जिसा या कर रही है। आज का टाबर आना ज्ञान कोनी होंदा। ज्ञान सिखाओ। बता दे, समझा। बालक म्हारे भी से। तेरे सिखाया किसी ने ज्ञान है, तेरे में से ज्ञान है। मैं तो ज्ञान का पुतला हूँ, चा मेरा में कोनी ज्ञान, रपिए तो है, जिस पर रपिए है ना, उस पर ज्ञान आपे आ जाए है। दे देंगे, खा के कोना बात दे, आई बात समझ में? खाए रखे तुमने तो। तेरे मारे यो ढूंढ बेच दे क्या मैं? बेचना भी पड़ेगा एक दिन, क्योंकि घर पर कर्जा उतरे। बेटी, रुपये मांगे है। रुपये मांगे तो मैं इसकी सुनी जावांगे हम। कोई बात कोनी। इब रपिए है ना, मैं अपना आप काढ़ना जानू और मेरे हिसाब से ले लूंगा। देने की थमने जरूरत कोनी। छोरी, चुप हो। बेटी। भाई, तू तो बोले कोन्या, ये मैं भी नहीं बोले जाके। तो यो कर्जा ले रखे तुमने। अच्छा, कर्जा ले रखे तो इसकी बकवास सुन लेंगे भाई, तू भी सही है। बेटी। डरण की तने के जरूरत है, नू बता दे। 12 लाख रुपये थोड़े कोनी। तो कोई बात कोनी माँ, 12 लाख रुपये भी दिए जाएंगे, देश का कर्जा अपना की भी न्यारा है। दिए कुकर जाएंगे, हैं? जुगाड़ तो कोन दिखदा किते। हाथ पांच जोड़ के नाम इसने मनावा आ रहे, कुकर करा आ रहे, काम आ रहे इसने, भाई तेरा रुपये देवांगे, पर तन्ने चिंगर के ने उल्टा कर दिया सांगी हो। भाई, हाथ पैर जोड़ा तो किम्मे कोना हुआ, आदमी का शर्म होया करे, इज्जत ते भी बोल सका था। बेबे, नो कोना कि बड्डा देखा ना, छोटा देखा ना। इनका शर्म कोन्या, ठीक से, क्यों कोन्या? या चीज भी हमने बेरा है, क्यों हमने रुपये कोन दिए, जिस शर्म तार राखी उसने। कोई बात कोनी, तो शर्म तार राखी तो मन्ने भी तार दी ना उसकी शर्म है। बेटी। इब आगे ना बोल लगा यो। ए बावली बेटी, वो तो वो छोरी की तेरी लिहाज से, जब इसने रुपये दे दिए ना, कोई ना देवे। ए माँ, जब उस छोरी की लाज होती ना, तो यो आज यो आंगण में खड़ा होके कोनी बोला रे। उसने भी बेरा कि मेरी भाण की फ्रेंड है। तो छोड़, जा भीतर जा। कर ले काम, जा। हाँ, तो इबकी बार आ गया तो गट्टा तोड़ दूंगी मैं। आगे ना बोलिए किमे, गट्टा तोड़ दूंगी। इसने कौन समझावै बेटा, गल में घाल दिया बिना काम। उसने कहूंगा, वा समझावैगी, उसकी मान ले है किमे न किमे। ना तो तेरी माने, ना मेरी माने या। किसके ल्यावां रुपये इतने? वाह, सवेरे देख, ये बात करा दे, हंसान नहीं आ गया। न्यू कर, मेरा भी किते काम टोह ले बेटा, मैं भी लाग जाऊंगा। माँ, किसी बात करा रही है, तै इस उम्र में काम करेगी के? घर का खर्चा तो मैं चला ही लूंगी, तेरी तनख्वाह न्यू की न्यू ब्याज की दे दिया करूंगा। माँ, ना, तू अपना घर ना रह, ठीक सै, मैं करवा दूंगा जुगाड़। मालिक सच्चा है, या गरीबी म्हारै क्यों दे दी? एक ढूंढ में ये पुराणी टुकड़ी ल्या के ना लगा दी, ये दिख जा लोगां नै, पर म्हारे भीतर में के बीत रही या ना दिखदी। जिसके आदमी शराबी हो ना, उसका कितना कर्जा हो, कितनी दुख तै लुगाई पालै। के करण लाग भाभी? किमे ना, खीरा काटूं थी, के हो गया? रोटी खा लो ना। जो रोला माच रहा, तन्नै कोनी सुना? मेरा तो ध्यान ए कोनी था बाहर ने, के हो गया? वो संदीप आया था और अनाप शनाप बोलण लग रहा था भाई ने और माँ ने। इब रपिये ले राखे, नू थोड़ी ना है कि किमे बोल के चलता बनेगा। जीजी, रपिये ले राखे जिद्दे तो उसकी सुननी पड़े है। तो इतनी ना सुना करे, हद होया करे कोई बात की। आराम तै कह सका भाई, रुपया करार आ रहा है, रुपये करके दे। वो तो उल्ट सुल्ट बोलण लाग रहा था और मन्ने उससे कही तो भाई मन्ने ही डांटण लग गया फिर ऊपर तै। तो सही बात है ना, तुम क्यों बोले बीच में? थारा कोई हक कोनी बने था जीजी, जब बड़े बात करण लाग रहे हैं तो। और फिर नू बताओ ना, थोड़े मोड़े रुपये कोनी, कई लाख रुपये हैं। ठीक सै, वो तो टांडेगा आके ना अगला। आज के टाइम में लोग 10-12 हजार रुपये दिया पाछे भी गला कोनी छोड़ते। थम भी ना ये बात जाके ना बोलियो। किसी बावली बात करण लाग रही भाभी, तू भी नू उन्ने की पैड़ी बोलण लाग रही है। मेरा होंदे तो कोई ना टाड़ सकदा, अर वो भी मेरा भाई तई हाथां नै काट दूंगी, बता दी है। अर इबकी बार आ गया ना तो देख लीजे, रैपटे मारे बिना छोड़ूं ना गी। छोरियां ने इतना नहीं बोलना चाहिए जीजी। अर के करोगी, क्यों इतनी भड़क ठाओ हो? रुपये होंगे जिब दे देंगे उसके। अर वा बात है, कर्जा इतना हो रहा है, थारा भाई ने नींद भी ना आंदी आती हाणा तो। नू सोचे जा कड़े तै ल्याऊं, किस पे तै ठा के ल्याऊं। गाम में सबने बेरा है कि संदीप पर रुपये ठा राखे हैं, अर दिए कोन जांदे। इस मारी कोई 2000 रुपये उधारे कोन देंदा। तो कर्जा दुनिया का हुआ भाभी, आराम आराम तै रुपये दिए जांगे, नू तो हाथ कोनी के रात पाड़ के रुपये ल्याके दे देंगे। और वो बोल गया तो रुपये दिए गए। या बात वो प्यार तै भी कह सका था। 15,000 की नौकरी में कड़े कर्जे उतरे हैं, दूध का भी हो जाए, घर का भी हो जाए, थारी फीस भी हो जाए, लिया दिया खर्चा भी हो जाए। के दिया ब्याज, रो पेट के ब्याज पाड़ा जा उसका। भाई तो 3 महीने हो रहे हैं, ब्याज ए कोन दिया गया है। थम नू छो में ना आया करो, ठीक सै? वो भाई तो सुनावै था जब मेरे पर रुक्या तो था। थारा कहना कां है, थारा भाई ने भारी पड़ गया तो, या थमने पड़ गया, फिर के करोगी? हाँ, नू तो किसी की हिम्मत थोड़ी ना जो किमे बिना काम ना बोल देगा। नू तो हाथ पैर दे राखे सलामत है भगवान ने। हाँ, हाँ, दारा सिंह ना पा, क्या करोगे? काटो। ठीक। आऊँ मैं काट। ठीक। कितना, किसने बताया छोरियां तै इतना बोलना? बावली है, मेर मेर में बोल जाए, फिर दुश्मनी मोल ले ले। इस कमाई में के कर्जे पाटा है? कोनी पाटा कर्जा। फिर? बेरा सै मन्ने, माँ ने भी बेरा है। ये करा के घर बेचां। पहले इन्हें कह दिया घर क्या था कि म्हारा ब्योंत कोनी, क्यों नारियल रुपया मांग के ना झूठी शान बनाई थी, नू बताओ। अच्छा, थारे घर क्या रुपये लेके ना हम म्हारा कर्जा तारांगे के? वे थारे तो थोड़ी ना दे थे, वे अपनी छोरी तो दे थे। और अगर वे दे देते रुपये तो कुछ तो कर्जा उतरता। म्हारा जमीर ना माने कि ससुराल ते रुपये लेके हम कर्जा तारां और फिर रुपये लेण में थारा जमीर कोन माने, और दूसरे आके थारे लत्ते पाड़े जिद, जिद जमीर मान जा है। ठीक रहा तू, वो ले रखा है, अगले कह देंगे, सुना भी देंगे, गाल भी देंगे, सारे काम करेंगे। मेरी मानो ना, तो जो टूम धरी ना बेटे क्यों टेकने पे होती, बेचे दो ना। स्याणी, लाख 1.5 लाख की टूम बिक जाएंगे फिर। हाँ तो। 12 लाख सै, 3 महीने ब्याज में जाएगा, फिर चौथा महीना और आ जाएगा। तो लाख 1.5 लाख रुपया देंगे, जिद भी तो किमें उतरेगा ना, कम तो होया। एक सारा ही 12 लाख रुपया कर्जा धरया सिर पर। रहने दे स्याणी। तू तो मारी खराब मत कर। ब्याज जाएगा, ब्याज में काट लेगा वो रुपया ना। बेरा उसका। रुपया जुगाड़ करने ला रहे हैं। कितने कितने वो बात बनेगी। थोड़ा तेरा पीठा बैंक तो लोन लान ले लो। लोन खातर भी जमीन चाहिए, गारंटी में जमीन धरवाओ। हाँ, जमीन से अपन कर देवा, पर एक बार तो शादी करा है, पंचायत इकट्ठी करके ना, हाथ जोड़ ले, कह द्यां कि भाई रुपये कोनी बना भाई, चाहे मारो, चाहे छोड़ दो, पूरी पंचायत फैसला करेगी। तो पंचायत का फैसला पंचायत का फैसला तो के है, उसने अपना कालजा काढ़ के तेरे हाथ में धर राख्या है। अर इतने रुपये छोड़ना हंसी खेल तो कोनी होंदी। वा ए तो बात सै, जब मेरा बाप दारू नहीं पींदा अर जमीन नहीं बेचदा, सारी चीज पाणी थी म्हारे, न्यू मोहताज ना होणे थे हम भी। पर के करां के, सारी चीज जा रही हमारी। मैं करके देखूं मेरे बाबू तै बात। तेरे बाबू तै? क्यों बेचारे नै दुखी करो उसनै? दुखी करण नै क्यों था, उनकै के रुपयां का तोड़ा है? किसी बात करण लाग री स्याणी, उन पै रुपया लेके रिश्तेदारी खराब करणा हो जाएगा। क्यों, और भाईचारे तै रुपया ले राख्या है, इसमें जात जा रही है, अर रिश्तेदारां पै रुपये लेवांगे, हाँ वो कहेंगे, फिर घणी खराब माटी होगी। ठीक सै तो, नाटो हो तो, टाल कर देंगे लेने की। हम जुगाड़ करांगे, म्हारा कर्जा है, हम पाड़ांगे तो अच्छे लागेंगे। ठीक सै, तू घणी टेंशन ना ले। नाट तो गया इसतै, बेरा मन्नै भी सै, गाम में कितने जुगाड़ करूँ, देखांगे। हाँ बेटा, ठीक सै न तू? हाँ, हाँ। अरे, होटल की रोटी भाई, बाहर रह तो रोटी तो खाणी ही पड़ेगी, के करां? तू बता। अरे मैं तो ठीक सूं, मेरा तो के हो रहा है, दाऊ बोड़िया रोटी बणा दे है, चाय पाणी दे दे है, ठीक ठाक सूं बेटा मैं तो। अच्छा, कद आओगा? छुट्टी कोनी मिलदी बे? अरे कई दिन हो गए तन्नै भी। अच्छा, ठीक सै भाई, तू कह सै तो भेज दूंगा मैं तो। और के न्यू सै भाई, होटल की रोटी खा खा के बीमार हो जाए बिना काम, और बोड़िया चली जाएगी तो अपने घर की रोटी खा लेगा आराम तै, बणी बणाई। देख, सारा दिन तो ड्यूटी करे, और फिर इसे मसाले मसूले का बेरा कोनी भाई, के के गेरे हों, किसा तेल हो सै, किसी सब्जी हो सै, बेरा कोनी, होटलां किसा खाणा सै, तो मजबूरी का ए सै। अच्छा, ठीक सै भाई, कह दूंगा बोड़िया नै मैं, अर कह दूंगा के छोड़ आऊंगा तेरे धोरै, तेरा टेम हो तो तू आ जाइए, अर मिल भी जाइए, अर ले भी जाइए। हाँ, ठीक है बेटा, ठीक सै। अच्छा, चलिए बेटा। हाँ बेटा, फोन आया है छोरे का। न्यू कह सै बाबू, मैं तो होटलां की रोटी खा खा के परेशान हो गया उड़ै गुड़गाम में। हैं, अब तन्नै बुलावै था। बाबू, मैं के करूंगी जाके, फिर थमनै आड़ै रोटी आली दिक्कत हो जाएगी। ये मन्नै के दिक्कत हो जाए, किम्मे आट कोनी भाई, वो दुखी होण लाग रहा बेचारा, सारा दिन तो नौकरी करे सै। बाबू, वे तो होटल हाटल में खा भी लेंगे, थारे पै के होटल की खाई जावे है। अरे वो न्यू कह सै होटल की खा के तो परेशान हो रहा सूं। तो वो आ जाऊंगा। उरै तो छुट्टी कोनी मिलदी भाई उसनै। मैं तो कही थी आ जा रे, कई दिन हो गए। न्यू कह सै छुट्टी कोनी बाबू। मैं कोनी जाऊँ तो बाबू, गुड़गांव में मेरा जी कोनी लागे। बेटा मानूं हूँ जी कोनी लागे, फिर देख जी तो लाणा पड़ेगा। अर वो एकला बेचारा उड़ै दुखी हो रहा, तैं भी सोच थोड़ी उसके बारे में। बाबू उनका के है, वे तो होटल की खा लेंगे, थारे पै कोनी चबा होटल की रोटी तो। बाबू थमनै तो गरम रोटी खाण की आदत सै। ए बेटा, मेरा तो के सै, दो रोटड़ी खा सूं, आ देख तू उड़ै चली जाएगी, मैं तो अपणा न्यू सै कदे खिचड़ी बणा ल्यूंगा, कदे दलिया बणा ल्यूंगा, और अपणा किते लासी में कदे दूध में घोळ घाल के पी ल्यूंगा भाई। ना बाबू, मैं कोनी जाऊँ। देख ले बेटा, वो तो कह था फोन पे, अक भेज दे बाबू। मैं करके कह दूंगी बाबू। भाई, के बताऊं, मैं तो न्यू सोचूं था, जा आवां अर चली जा, उसका भी सहारा हो जा। सहारा तो हो जाओगा बाबू, फिर थारा सहारा भी तो देखना पड़ेगा। थम उरै अकेले रहोगे, अच्छे लागोगे न्यू बणांदे? अरे बेटा, मैं तो कर ल्यूंगा टाइम पास हांड फिर के नै, फिर मन्नै तो छोरे आली चिंता सै। देख, वो कदे बीमार सीमार नहीं हो जा। बाबू, इब तै ही खांदे आए हैं, ना बीमार होए तो खा लेंगे। चाल बे बेटा, तू ना माने तो मैं तो न्यूए सोचूं था, अक चली जा तो ठीक रहा। ठीक सै बाबू, मैं कर लूंगी बात। हाँ तो बेटा, बात कर लिए उसतै। ठीक। भैया, बोड़िया भी कोनी मानना, बता के करां, हैं? अब छोरा दुखी हो रहा सै, छुट्टी उसनै मिलै कोनी। अर भाई, वा ए कह, आज की नौकरी ना जिया घर, ना काम करेगा तो फिर खागा के? चलो भाई, देखो इनकी मर्जी भाई, बालकां की, मैं तो के कह सकूं। के टेम आ गया, लोगां की ईंट जुतानी पड़ रही पहाड़ की। हाँ, ना एक टेम में म्हारे भी काम करया करते मजदूर। जच पड़ भी तो बहन कुकर रही सै, के जचाऊं इनका मैं। अरे सोमड़। हाँ भाई संदीप। मैं तन्नै पूछूं था, सोमड़ तै मिलणा था। हाँ। मन्नै के बेरा सोमड़ आड़ै लाग रहा, के बात रही ये दिनां की? भाई, टेम घड़ी इसी चीज हो गई, माणस पे के करवा दे यार। पहले वो आदमी जो लोगां के घरां पे कब्जा करया करदा, आज लोगां के प्लाटां में ईंट जचाण लाग रहा है। के बात, इतने माड़े दिन आगे के सोमड़? अरे याए तो मैं कहूँ भाई, टेम के तो मारे होड़ हां, ना हम भी कब्जे करया करदे प्लाटां में, आज लोगां की डोली बणांदे हांडां। खैर, के होग्या, के कहा था, काम था किमे? अरे सोमड़, मैं तो तेरे अच्छे दिन ल्याण खातर आया था, पर मन्नै के लागदा कोनी कि जिसकी फूंक तै घास बळ्या करदी, अब वो आज वो मेरा काम करेगा, कोनी करे। अरे संदीप, सोमड़ भी वोए है अर या फूंक भी वाए है, बस वाए बात फेर आगी टाइम आली। अरे सोमड़, चिंता ना करे, तेरा टाइम ए सुधार देंगे हम, ठीक है? पर नू कमजोर सा हो गया यार, जो तेरे गेली काफिला चाल्या करदा, जो तेरी पहुंच थी, मन्नै इसा ढंग लाग्या, वा दब तो नहीं गई? अरे उस काफिला में बैठणा ही छोड़्या है, पर आज भी चाल रहा यार, इतना यार की है। चलो, बढ़िया है। बाकी के काम कह था तू, बता एक बार, फिर बताऊं मैं तन्नै। काम तो यो है, एक छोरी ठाणी है। अर उसके तन्नै मैं 3-4 लाख रुपये नगद, ठीक, काम होंदे तन्नै वो रुपये मिल जाएंगे। अर उसमें मेरा भी फायदा है अर तेरा भी फायदा। 3 लाख पक्की है? अरे तीन के चाहे चार ले ली तू, पर काम पक्का करना है। देख, काम तो मैं आज ती कोई काम छोड़्या ही कोनी। अरे या तो खैर एक टींगरी है, इस पे तो के ही वो लागत न्यू है। पहले तेरे पर न्यू था, मरोड़ सी थी, पर आज आले हालातां नै देख के थोड़ा हो रहा है, पर मन्नै भरोसा है। तू मेरे धोरै छोरी की फोटो दे, फिर मैं दिखाऊं तन्नै भरोसा के होया करे। तो तन्नै सारी डिटेल दे दूं। बात सुन। वा छोरी मेरी बेबे गेली जाया करे कॉलेज में, अर कॉलेज में तो मौका लागे कोनी। कॉलेज में गज्जी वो क्या कैंटीन आला टाइम हो ना, हाँ। उस टाइम वो पार्क कानी आया करे घूमण तई। एंडी मौका है। अर सुन, यो काम कर दे, फिर तेरे ब्याह की भी गारंटी। ब्याह की गारंटी न्यू ल्यूं हूँ कि आपां बचपन तै कट्ठे रहोड़े हां, ठीक सै? हाँ। तू मन्नै जाणै अर मैं तन्नै जाणू हूँ। देख, तेरा बाबू जा पाछे थोड़ी स्थिति खराब हो रही थारी। अरे बाबू जाण का ही तो यो टेम आ गया यार। तेरी माँ भी बीमार रहे, तो ब्याह तो कराणा पड़ेगा। अर तेरा ब्याह मैं मेरली भाण गेली कर दूंगा। गेली? हाँ। के यार, भाई यार खातर इतना भी नहीं कर सकदा के मैं? चलो, वा बात तो तेरी ठीक सै। टेंशन ना ले। और ठाण आली जो बात कही ना तन्नै कि कॉलेज कैंटीन, वो मेरा काम है, मैं आप ठा लूंगा, जड़े तै ठाणी हो। देख ली, बालक बुलक कट्ठे कर ली तेरे पहुंच तो, अर ना तो, अर हूँ, एक बात और ध्यान में आई है। के? मेरा नाम और मेरा गाम का नाम आणा नहीं चाहिए। थारा नाम क्या मान यार, एक टींगरी ठाणी, उस खातर टाबरां नै लेके जाऊंगा के मैं? एकला ए बतेरा। वो तो ठीक सै, पर नाम आली ध्यान राखिए। अरे, नाम मेरा होगा, क्यों काली मान रहा तू? आओ, नाम तो असल में तो आओ ही कोनी यार, आओगा तो मैं रहा। बस तो टेंशन ही कोनी इस बात की तो। तू काम कर, मैं तेरे धोरै रपिये है ना, ट्रांसफर कर दूंगा लाख एक तो। अर कोई दिक्कत कोनी, काम संदीप, भरोसा तेरे पे। ठीक सै? ठीक सै। यार, मेरे तो असाइनमेंट पूरे कोनी होकर देते, ना मेरा जी करता काम करण का। हाँ, तेरा काम तो करता ही कोनी, आराम करण नै करे है। तो ढंग तै पढ़ाई कर भी लिया कर, ठीक सै? के करूं, वाए बात है, कॉलेज की लाइफ तो एंजॉय करण की होवे और तू पढ़ाई में पड़ी रहवे। पढ़ाई करेगी जब तो नौकरी लागेगी। बात तो ठीक है इसकी, एंजॉय करना ही हो कॉलेज की लाइफ। कौन? तू कौन है भाई? पहली बात तो भाई नहीं कहेगी, मैं तेरा भाई ना लागता, और जो लागू हूँ वो थोड़ी देर में बता दूंगा। और दूसरी बात सुन, तू जा उड़ै तै गोली हो ले जल्दी। क्यां तै हो ले गोली? एक तो मुंह संभाल के बात कर, आई बात समझ में? कौन है यो? आ जा मुंह नै ठा ठा के, मन्नै के बेरा कौन है? अरे मैं बता दूंगा कौन हूँ। जा तू चाल, मन्नै इसमें बात करनी है। या कित्ते कोन जावै, के बात करनी है, तू बता ना। आ तू सै कौन है? बात बता दूं, मन्नै तेरे तै के करनी सै। मैं करूं तेरे तै प्यार और तन्नै करना पड़ेगा। एक तो मेरा हाथ छोड़, ठीक सै, बहुत होगी है इब, नहीं तो ये थप्पड़ दूर ना है। इतना में भलाई तू चला जा आड़ै तै। मैं तो ना जाण आला कित्ते, जो थप्पड़ मारेगी ना, ले मार ले, ले। मार लिया, चलता बण आड़ै तै। लिकड़ ले। करो इन्नू जबरदस्ती करण की, लिकड़ ले आड़े तै, ना तो पिट्टा भूंडा लागेगा। जबरदस्ती तो भी देखी ना है। चल सुनीता। यो थप्पड़ बहुत महंगा पड़ेगा तन्नै। इतना एक लाग लिया ना, एक सबर कोना के? बेशरम किते किते के आ जा, हुड ना ठाकी ना। कौन था यो our new क्यूकर जबरदस्ती करा था तेरी गेला? जाणे है के तू इसने? मैं तो कित्ते ना जानती, मन्ने के बेरा कौन था, मेरा आप समझ में कोनी आंदी, आज तक तो इसी बात ना हुई। अर यो आज क्यों? अर वही बात है, बिना जाण पिछाण नू किसे ने थोड़ी ना बोल सका है। तो जब ये तो कहूँ मैं, तू जाणती होगी पक्का इसने, मेरे तो तू कुछ बात ना बताती। सविता, कोई बात छुपाई भी है के, जो आज मैं छुपाऊंगी? सच्ची मैं कोना जाणती, सच्ची मैं माँ कसम है। अच्छा, तो यो समझ तो बाहर होगी भाई, इसकी इतनी हिम्मत किस तरह होगी, इसने मेरा हाथ लगाया है। घर में जाके भाई तो बात करनी पड़ेगी। यार, कल मैं कॉलेज में ना आऊँ, मेरी तो ना तबीयत सी डाउन हो रही है। क्यां ती ना आवे? तन्ने नू बेरा नी कि तेरे बिना मेरा जी ना लागता। तो फिर तू भी छुट्टी कर लिया कल की। ना बेबे, छुट्टी कोन करण दे मेरी भाभी, जाणा ना उसने, एक दिन की भी छुट्टी ना करण दे, वही कॉलेज में जा, पढ़ाई तो बढ़ के कुछ ना है। भाई, तू क्यूकर आया एकदम? मैं तन्ने है ना कॉलेज के भीतर तो ही टोहया, पर तै उड़ै पाई ए कोनी। तो फिर तेरी सहेली थी, उन्होंने बोले, वो तो पैदल पैदल जाण लाग री बस स्टैंड कानी। तो जब कॉलेज की छुट्टी होगी तो कॉलेज में क्या करते हम? तो ठीक सही, बैठ ले, चल चालणा है अपन किते। चल, आ जा सुनीता। आजा सुनीता, किसने बैठाऊंगा बाइक पर, हैं? बैठ ले चुपचाप। मैं ना बैठूंगी। हाँ, साइकिल पर बैठण जोगे कोनी, न बाइक पर बिठाए। भाई, किसी बात करने लग चुपचाप बैठ जा, अपन किते बाहर जाणा है, ठीक से? बाहर की जाणा, चलते तो घर आएंगे, इकट्ठे चलेंगे। घर में कोन चलदे, बैठ ले तू। ना यार, तन्ने छोड़ जा। बैठ लेगी के? ध्यान ते जाइए। हाँ, इन खागा राम, ध्यान ते जाइए। तू के बिठाण आला है, मैं खुद ए ना बैठूं। अर या तो वाही बात है, मैं सविता की शर्म करूँ हूँ, नहीं तो तुम बहुत कुछ सुन सका मेरे धोरै। जीजी, के हो गया? के सोचण लागी? कुछ ना भाभी। फिर इतनी चिंता में क्यां तो बैठे हो? वो आज कॉलेज में गई ना, जिब मैं अर सविता आण लाग रही थी, और फिर वा सविता नू बोली, "चाल थोड़ी देर पार्क में बैठांगे।" तो उड़ै गई ना, जिब एक छोरा मिल्या था, और वो अजीब अजीब बात करण लाग रहा था। और पहले तो उसने मेरा हाथ पकड़ा और नू बोला, "मैं तेरे तै प्यार करूँ हूँ।" प्यार करूँ हूँ? मतलब जमा ए शर्म ना आई के? और था कौन? गाम का था के बाहर का था, कॉलेज का था, के था? कॉलेज का तो कोन था भाभी, मेरे खुद समझ में ना रही कि कौन था। और नू अब, मतलब हर किसी ने कोई बोल दे जाके ने। फिर थमने के करया? करया था के, मन्ने एक कान नीचे जड़ दिया, आगे तो बोला ना गा वो। थप्पड़ मारे? और के करूं? जीजी। और के प्रसाद दूं भाभी उसने, काम इसे करे हैं। तो थारा भाई ने बताओ यार ना, क्यों नहीं के भाई नू नू बात सै, ये किमे करा यार, थम आपे जाके ना थप्पड़ मारे। तो नू बकवास कोन सुनी जा, कल ना फिर और कोई बोलेगा देखम देख। बता दूं थारा भाई तक, रहण दूं? कोई बात कोनी, बता दे वैसे, कोई मेरी गलती थोड़ी ना है, जब तो मन्ने थारे ते बताई है। गलती कोनी, फिर भी जीजी मैटर बड़े हो जाया करा आगे जान के। किम्मे ना हो, वो तो आज का बाद में दिखे कोना। उसकी तो इसी भर्ती कर दी। वा चली गई थी, फिर उसका भाई आ गया था ना, एक माथा वो भी लाग गया था ना। थम उसका गेले आए थे? ना, मैं तो एकली आई थी। फिर श्वेता उसका गेले गई के? हाँ, और शायद वा काल भी कोन जावे, नाटै थी, नू कहती बुआ के जाऊंगी मैं। अच्छा। तो नू कहती तू छुट्टी कर लिए, फिर मैं नाटगी, मैं कहा हाँ, घर न रहने ना देती मेरी भाभी। चलो, ठीक सै। छुट्टी कर लियूं। छुट्टी कर ली, के करो जाके? आ नहीं तो रहने दो, चली जाइयो तुम। हाँ, मन्ने बेरा था यही बात आनी है। तो जीजी पढ़ाई खराब करके के फायदा, तुमने बेरा ना कुकर फीस दी जावे। जब तो मैं एक दिन की छुट्टी ना करती, पर मेरे तो बस टेंशन या हो रही कि वो छोरा था कौन है। होगा कोई, इसे घणे हैं कॉलेज में, घणी भड़क लेने की जरूरत कोनी आजकल। भड़क तो मैं किसे की ना लेती, भड़क तो उसे का कर दी मन्ने। 10 बार मसला का इस गाल ने ऐसा चटीड़ा दिया मन्ने। चल, कोई, चल, किमे कर ले, खा ले, पी ले। आ जा। के देखा माँ, किसने तो है? सुनीता कोनी तेरे गेल? सुनीता मेरे गेल क्यों आओगी माँ? पर कॉलेज में तो आ ली होगी, वो तो कई देर होगी ना। बेटा, कोनी आई है जी, वो उसकी बाट देखूं। कोनी आई सै, टाइम क्या हो गया? माँ, टाइम तो घणा हो रहा है, आनी चाहिए इतनी तो। अरे और के करण लाग रही हूँ मैं, मेरे तो कालजा न्यू घबराव से बेशक। वो सुनीता तो बात करी थी के? उस सवेता तै। मन्ने के करनी आवे बात की, क्यां तै बात करूँ थी? मैं देखूँ मिला के ना। हेलो। हेलो। सवेता? हाँ भाई। दीपक बोलूँ मैं। हाँ, बेरा। बेरा के? न्यू कहूँ था, सुनीता कोनी आई थी घरां, तम तै आ ली के करना है? आई कोनी इब लग। हाँ, तेरे गेल ही के वा? ना, मैं तो 2 बजे आ ली थी, अर मन्ने तो मेरा भाई लेके आया था बाइक पे। तेरा भाई ले, तम दोनों कट्ठे आया करदे रे? फिर वा बैठी कोनी हो रही होगी इनकी, किमे कह्या सुनी, वा छो में बैठी कोनी, अर मन्ने भाई ले आया था। अच्छा, फिर इब तो 6 बजण में आ रहे हैं, मतलब बेरा कोनी के कड़े रहगी वा? भाई, मन्ने तो ना बेरा, देख कदे किसे फ्रेंड के घरां चली गई हो, औरां धोरे करके पूछ ले। और किसे धोरे ना जाया करे बेटी वा? किसे धोरे ना जांदी वा, तेरे धोरे, तेरे अलावा ना और कोई फ्रेंड भी कोनी इसकी इतनी। तो भाई, मैं के बताऊं? अच्छा, चल ठीक सै, काट दे फोन। माँ, मैं टोह के आऊंगी, जा के आऊं, उड़ै तै कॉलेज ती जा आऊं, बेरा पाट जागा, किसी ने देखी होगी तो। बेटा, किसे और ने ले जा, एकला के जाऊं? मैं चाचा ने पूछ लूंगा, प्रदीप ने, वो जांदा हुआ तो पहले ले जाएगा, ठीक सै? अब तू टेंशन, माँ, तू टेंशन ना ले इतनी। किते कोनी गई, मेरा कालजा पकड़े जा भाई। माँ, रुक जा, क्या उस कर, ठीक सै? बेटा, कालजा पकड़े जा, जवान छोरी, किसके घरां जा सकै, अंधेरा होण हो रहा। माँ, समझ सकूं सूं मैं भी, मैं जा के आऊँ, ठीक सै? हे भगवान, मेरी बेटी ने सही सलामत राखिए। के बेरा किस हाल में कड़े गई है। मेरा हाथ छोड़ दे। ये कितनी ए कोशिश कर रही है। जब मेरे भाई ने बेरा लग गया ना, तो नू देख ले, तेरी जगह ना पावेगी, कदे बहम होत रहे। तेरे भाई ने बेरा कुकर लग गया? अरे कोई कोनी दूर दूर ती, रुक्के मार ले, रो ले, किमे कर ले तू। तन्ने मेरे ते के दुश्मनी है? और तू सै कौन, नू तो बता दे। वो थप्पड़ याद है जो गाल पे मारा था? मैं वो ही हूँ। और मन्ने तेरे ते कही थी कि इसका बदला मैं लूंगा। यो थप्पड़ तो मैं दोबारा भी मार सकूं हूँ, ठीक है? और ये नू देख ली तू, काल तो तेरा नाच गया है, मेरा भाई तन्ने छोड़ेगा नहीं। तेरा भाई कोनी किमे, और पहले तो मैं तन्ने छोड़ भी देंदा, इब तेरा भाई देखी भाज्या होगा, रपिये भी देगा और सब किमे देगा, और फिर भी ना छोड़ूं तन्ने। करवा लिए तेरा भाई को जो करवा। मारे जाओ रुक्के, किसी ने बुलाओगी? यो सै कौन रे? अर मेरे ते के दुश्मनी है इसने? सविता तो कुछ ना कही इसने, मेरे ते क्यों कही है? और ये भाई तो कौन बताओगा, कौन बताओगा घर ने, वो और टोह टोह के मर जाएंगे। कोई है? कोई है अड़े? सारा टोह आया, किते कोनी पाई। इब कड़े टोह के आऊं? सारा कॉलेज देख लिया, छान मारया, ऊपर तो थोड़ी देर में अंधेरा हो जाएगा। छोरी किते ना पांदी। भगवान, कड़े गई वा? ना तो हमेशा 2 बजे, 2:30 बजे पूग जाया करदी घर ने, फिर धरा करदी तो 3:30 ती पूग जांदी, पर आज 4 घंटे, 5 घंटे लेट, 7:30, 7 बज गए। देखो, एक काम कर, सविता रे घर चलोगे, पहला माँ तो बता दी, फिर जाऊंगा, ये ठीक कोनी। माँ। के होया रे? किमे कोनी, किते ना पाई, सारे देख्या, थाना में गया था, थाना वाले ने बोले 24 घंटे तो पहला FIR ना कटा। क्यों है? बेरा कोनी के रूल सुन के, हर माँ, हर जगह ढूंढ ली, किते ना पाई छोरी। कोई और उसकी सहेली हो, बेरा पा ले बेटा। माँ, किसके धोरे जाऊं, हैं? उसने कदे बताई तो कोन्या, कोई सहेली हो उसकी। माँ, शर्म भी आओ, चलो, तो लोगां तै पूछ दिया, म्हारी छोरी घरां कोनी आई, तुमने देखी किते? अरे सुवासण छोरी। पूछ लियो, उसने बता के गई हो। नाटक थी वा भी, कोनी बेरा उसने। माँ, मैं तो इसी जी माँ हूँ, सविता के घर ना चला जाऊँ मैं। हाँ, उसका भाई था, हाँ, उससे बात करके आऊँ जाके ना। है। नाटै तो थी सुनीता जी, फोन। भाई कोई और, उसनै बेरा कौन उसकी सहेली सै, वा किसके गेल्यां जावै है। फोन पर तो नाटगी, नरमी से जा पाछै, के भरोसा हाक भर दे, बता दे वा कित जा रहे हो। भगवान करे मेरी बेटी ठीक हो बेटा। हाँ, तू रोवै ना। रोवै तो के उल्टी आ जाएगी? अभी तो ही उल्टी आऊंगा तो। ना, ना मेरा बेटा, हराण लुगाई के ताने बहुत मारा करैं लोग। न्यू कहंदे दिखेंगे, और कोठी बणा ली, छोरी ब्याही कोनी। 70 नाल की बात हो, गरीब आदमी। माँ, मैं जाके आऊँ, ठीक सै? गुर करना जरा, मैं इधर घंटी मार दी, ठीक सै? ये मेरे आवर तो आई मेरे कर देगी। ठीक। बेरा है ना भाई, ये कहाणी सर की बात सै, तो छोरी आए पाछै बेरा पाटैगा। अर वा भी नू कह सै मन्नै भी कोनी बेरा, कॉलेज में गई थी, उड़ै तै घर नै कोनी आई। भाई, तन्नै यो अच्छा काम ना करया। तेरी भाण में अर मेरे में कोई फर्क था? हाँ, दिन रात का। ठीक, वा मेरी भाण है। अर तू उस दिन के बोलै थी? अक मुंह नै फोड़ दूंगी, मुंह संभाल के बात कर। तेरा भाई तै रपिये जिमा राखे मन्नै। इबे तो और जिमावै, इब उल्टे भी देगा इसका भाई, फोन करेगा। भाई, क्यां तै करण लाग रहे हो तुम? इतने रुपये मेरा भाई कित तै ल्यावैगा? हेलो। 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 कौन लगे भाई? हाँ भाई, कौन? अरे न्यू छोड़, कौन? 15 लाख रुपये ल्या कर ले, अगर तेरी भाण चाहिए तो। 15 लाख रुपये भाण, मतलब सुनीता? हाँ। कड़ै सुनीता? सुनीता! सुनीता जित भी आ वा ठीक सै। ठीक सै। अगर जिंदा चाहिए तेरी भाण सही सलामत तो 15 लाख रुपये का जुगाड़ कर ले साइड में। मेरी बात करो पहले सुनीता तै। हेलो। बात ले। हेलो। भाई। सुनीता। अरे बात की, उसकी नाड़ तार के भेज दूंगे। ना, ना, मैं 15 लाख का जुगाड़ कर दूंगा। तुम मेरी बात की मैं ना कहो। अब तो सांझ तक, सांझ भी नहीं, 2 घंटे के भीतर 15 लाख रुपये चाहिए। 2 घंटे में कुकर हम रुपये, उसका की मैं ना करी तुम, और मैं तो रुपये दे दूंगा। 2 घंटे में रुपये आ गए तो ठीक सै, ना तीसरा घंटा में सीधा होगा। तीसरा घंटे चुप करा, मैं पहला रुपये ले आऊंगा। ठीक। कदे इस तै बात करा था ना, मिले दिन दी। कोई ना, 2 घंटे में आ जाएंगे अपने रुपये, क्यों चिंता कर रहे हैं? 12 के 15 रुपये, 12 लाख धरे रह जाएंगे। मन्नै तो कोई राह कोनी दिखदा भाई, मैं तो सारे बाणे बजा लिए। 2 घंटा टाइम दिया है, our new कही ना तो नाड़ काट के ना घरां भेज दूंगा थारे। मन्नै इसा क्यों लाग्गै है कि वो वो ही छोरा है? कौन छोरा? सुनीता मन्नै कल या बात कही थी कि भाभी, बेरा कोनी कौन छोरा है, अर आके ना बदतमीजी करै था, अर मन्नै उसकै थप्पड़ मार दिया। पर मन्नै नू ना बेरा था कि या बात इतनी सीरियस हो जाएगी। फिर गैल कौन था और सुनीता का? बेटी, तन्नै पहले कोनी बताई? सुनीता थी। बेरा कोनी श्वेता थी या कौन थी, पर वा तो नू कहती कि मैं तो अकेली आई हूँ, वा तो उसके भाई गेल्यां गई। मन्नै के बेरा था नू हो जाएगा, और वा नू कहती कि मैं ना जानती भाभी उसनै, के बेरा वो आगे टकरावैगा या ना भी टकरावैगा। कौन था, कौन ना था, किससे पूछूं मैं? सुनीता, सुनीता को लगाया था, वा भी नाटगी। संदीप भी बोला, मैं भी टुहाऊंगा, करूंगा फोन किसे धोरै। संदीप क्यों टुहावैगा उसनै? संदीप गेल्यां तो उसका रोला था ना। बाहर लिकड़दे भी डर लगण लग गया, लुगाई न्यू करै। हाय, छोरी का बेरा लग गया है। हाँ, छोरी की बात है, क्यों जा तू? अपणै जो बीत रही वा देखना है। सुनीता इसी थी कोनी। लोग तो नू कहण लागे, भाजगी। हाय, ये बतांदे कोनी जानबूझ के रे। किसी बड़ी बात करो तुम। स्याणी शर्म भाव से बात कर रही है, पर लोग का है, बतानी जरूरी भी हो है। घरां तक घरक्यां तै बेरा हो कम से कम। तेरे मामा धोरै फोन करा था, वो भी न्यू बोल्या, "तन्नै गाड़ी क्यों नहीं छोरी?" ये मन्नै के बतावै? फोन तो मेरे पीहर तै भी न्यू आया माँ, के उठै सारे न्यू हो रही है अक सुनीता भाजगी। छोड़। पर माँ, अपणा बालक का बेरा कोनी होंदा कि वो किसा, कि अगर वा गलत होती तो मन्नै वा क्यों बताती ये बात? तै एक काम कर, तेरे भाभी तो कह देंगे रुपये की, तू कोई नहीं करता, रुपये के सेटिंग करके देख लो ना, मर जा तो बात। करे इज्जत बचती है, बचा ले ना। रोवै ना माँ, मैं जाऊंगी और मैं करूंगी बात बाबू। जाण का टाइम कोनी, 2 घंटे है, 2 घंटे में तो वो उसने जान तै मार देंगे। बाबू नू कह दे, तुम बराबर रुपये हो तो लेके आ जाओ। अकाउंट में गिरवाण की कह दूँ ना? हाँ, ठीक है, कर ले, पर कर ले बात आवली तू। ठीक सै, करूँ मैं बात। कर ले। माँ, संभालणा पड़े, रोई पालणा पड़े। के संभाला भाई, संभालदे संभालदे ये दिन आ गए। नू ना बेरा था अक यो दिन भी देखणा पड़ेगा। एक तो कर्जा, अर ऊपर ते ये और बिघन हो गया। सोमड़ का फोन। हेलो। अरे के करणा भाई इसका, घंटा डेढ़ हो लिया। अरे घंटा डेढ़ हो लिया, होण दे टाइम तो, किमे दिक्कत कोनी। रुपये एक बार, हाँ तो आबर लीन उसने, अरे बस तो देगा, 100% देगा। लाग रहे हैं, अरे इज्जत सै मेरी। अरे इज्जत, इज्जत तो रुपया में सै, रुपये आ जाएंगे तो पूरे होंगे। घंटे दो की जगह चार लाग जाओ, कोई बात कोनी सोमड़, पर ये रुपये लेणे बहुत जरूरी हैं। संदीप, आखिरी 4 घंटे, अगर 4 घंटे तै ऊपर गया ना भाई, फिर देख लिए। फिर तो अगले देखेंगे, आपां के देखेंगे। हाँ भाई, आपां तो जो करणा है, वो करणा है। मैं बताऊं तन्ने एक बार पहले ही। सही। अर सुण, हाँ। उननै किमे खुआ प्या भी दिए, कदे वा ऊं साचे मर जा रुपये आण तै पहली। ना, इसी कड़े मरण दूं, दे दूं एक आधी रोटी। ठीक सै। ठीक है, तो कोई बात कोनी। हाँ, के कहता तू? कई बार फोन आ लिए, मैं भीतर था उस टाइम यार। अरे कहूँ तो के था, तेरा बात तो याद होंगी तेरी कई ओड़। बात याद? हाँ, तन्नै नू कही थी ना कि यो काम करवा दे मेरा, तू ब्याह करवा देगा फिर तेरी बेबे गैल। अरे सोमड़, मेरै सारी याद है, ठीक, टेंशन ना ले तू, तेरा ब्याह पक्का सै। अर मेरी के सागी भाण सै यार, मन्नै आप रुपया तै ही राख राखी थी। अर सौतेली भाण सै, सौतेली गाम बसै है। मेरा बाबू है ना, मेरा बाबू के सै तो इसका बाबू, पर या दूसरी माँ की है अर मैं दूसरी का हूँ। अरे किसे माँ की हो, मेरा ब्याह करवाणा तेरे हाथ में ही, देख लिया। अरे तेरा ब्याह तो 100% इसके गेल ही होगा। अरे रुपया का रोला था सारा, मेरा बाबू इसका नाम करा गया सारे रुपये, अर मैं 18 साल की होण तै इस पर नाम ना करा सकता। ही मन्नै रुपये नाम लिए करा, जमीन नाम करा ली, ही मैं के जाणू इस तराली नै। ठीक है, मेरा पैंडा छूट जाए, तेरा ब्याह हो जाएगा, इस तै बढ़िया की बात होती। ठीक सै रे, वा फिर चाचा करण लाग गई। चाचा कोनी उसके। ठीक सै। घेटी तारे दी। घेटी ना तार, 15 लाख रुपये। हाँ, जदे डर रहे हैं। ये भाई सोमड़, यो काम कर, मेरे तो दोनों काम सही हो जाएंगे, रपिये के रपिये, अर यो आल जंजाल लिकड़ जाएगा। इब तो मैं सारी बता दूंगी सुनीता के भाई नै। अर इब तो मन्नै नू भी बेरा लाग गया, वा है कित, उनके घर ही जाऊं। चिंता ना करो, रुपये तो मैं ले आया, 20 लाख तो कोनी बणे, फिर 15 लाख तो ले आया। इन तै के काम चालैगा जी, अर जिसकी इज्जत गई, उसनै रुपये के आच्छे लागै हैं। बात तो ठीक सै थारी, फिर के करां? बेटी, दुख सहण की आदत पड़ गई बता। हाँ। 15 लाख रुपये से। देख चौधरी साहब, किसा टेम आया है, कदे वो भी टेम था अक हमने 1 रुपये नारियल का रिश्ता लिया था, और आज फिर थारै आगै झोली फैलानी पड़ गई। देख, थारी भी मजबूरी है। आंटी, बेटा, सुनीता का बेरा लाग गया। बेरा लाग गया? कड़ै है, कड़ै है मेरी बेटी? भाजी भाजी आई, कड़ै हुआ? के? सुनीता बेरा पाट गया। कड़ै है? कित सै? तू बता दे ना बेटी, तावली बोले ना। वा मेरे भाई ने किडनैप कर राखी है। भाई ने तेरे ने? हाँ। संदीप ने? के बोलण लाग रही है? के मतलब सबका? मैं सही कहूँ भाभी, अर मन्ने तो या बात कहती हाण भी शर्म आवे, अर मन्ने तो आज बेरा लाग गया इस बात का, अक वो मेरा सगा भाई कोनी। सगा भाई कोनी? मतलब? वो तो मन्ने भी किसी और के ब्याहणा चाहवे है, अर मन्ने ना बेरा अपनी वो कौन सी दुश्मनी काढ़े सुनीता गेला, पर मन्ने अपने काना तै सुनी आंटी, उसे ने किडनैप करवा रखी है सुनीता। सै कड़ै सुनीता, नू तो बता दे हमने। हमारे रुपये भी सै, हम रुपये दे देंगे उसने, सारे उसके। मेरी बेटी सही सलामत दवा दे। छोरी मिल जा। चलो मेरे गेला। चल, चल। ये भी तेरी भलाई है, खोल दे मन्ने, अगर जीना चाहवे तो तू। ना तो, मन्ने कौन मारणी है? हैं? तेरा भाई आओगा थोड़ी देर में, पी लेंगे। जी। शर्म तो कोनी आई होगी। तेरे बरगी बेशरम हो जा ना, उनके गेली बेशरम होना पड़ेगा, ठीक है? शर्म आ गई थोड़ी बहुत। तू आड़े के करण लाग रही है? जा भाई, हम सारे आ रहे हैं। सारे? हाँ, सारे। के बात है? अरे। सुन ना, तन्ने रपिये चाहिए थे? रपिये चाहिए थे? अरे, आता है हिसाब अरे, हिसाब ठीक है। अरे, मैं 1 मिनट में ला अच्छा, ला से। हाँ, अरे, नहीं, अरे, आज का जुगाड़ रखा तेरा? हाँ? आज का जुगाड़ रखा है? मेरा पुलिस ने गड्डी लेके आ रहे सा, कर चक्कर बढ़िया है। मरोड़ में ना बोले, ठीक है? पहला केस तो तेरा किडनैपिंग का लगेगा, ठीक? अच्छा। फिर रपिये फिरौती मांगने लगे, उसका लगेगा। और दूसरा, तीसरा। तीसरा? तीसरा। अपनी भाण ने बेचण का। अपनी भाण ने बेचण का। मैं मेरी भाण ने क्यों बेचूंगा? रपिये जी देख रे, ये फिर रपिये, पकड़े। 15 लाख से ब्याज करके मैं रपिये उल्टे दे दियो। इज्जत उल्टी ले ले मत तू। ले आ देगा के? वा इज्जत कट गई जिब तेरी भाण मेरे घर, मैं थारे घर में जा रहा था, जिब तारण लाग रही थी। अच्छा। जिब कोनी बोल्या। अरे तार इज्जत तारा करता रे, रोज इज्जत तारा करता। गांव में कितने मिला रे, उस टाइम पर तू चुप। दीपक भाई, क्यों इसका मुंह लागण लाग रहा है? यो तो बेशरम हो रहा है। और यो तेरी भाण का कित्ता होगा, जब यो खुद के भाण का ना होया। और इसतै रपिये देण की कोई जरूरत ना है, ये रपिये इसके ना है। इन रपिया पे जितना हक इसका था ना, उतना हक मेरा भी है। मेरे भी बाप की कमाई है या। अच्छा, जितना रुपया पे तेरा हक सै, उतना मेरा है और मेरे बाप की कमाई है। तेरा कोई हक कोनी। बाप मरण तै पहला ना सब कुछ मेरे नाम करके गया था। जितनी भी जमीन जायदाद है ना, सब कुछ मेरा है, समझ गया? और भाई, इसने जेल में थम ना भेजोगे ना, तो मैं भेजूंगी। हम तो भेजांगे रे, हर जगह दिखावांगे, चाकी कुकर पिस्या कर आदमी, ठीक सै? किसी बात कहण लग रही तू, इनके चक्करां में आके। मैं तो सही कहण लाग रही हूँ, दूसरे की जो भाण बेटियां की इज्जत ना करया करे ना, उसकी जगह जेल में है। ठीक है या? पागल हो रही है के तू? तो मेरी भाण सै, इनकी बात में क्यों आण लाग रही है तू? आज मैं तेरी भाण होगी, और जब मन्ने बेचण की कहा था, जब किसकी भाण थी मैं? अरे, इसा भी भाई होया करे के? भाई कोनी हो, भाई के नाम पे कलंक है। अरे लो। इसने भी बेचण लग रहा था। और क्या करेगा यो? रिश्ते डूबोड़े तो माणस है कोनी कोई धरती पे। अरे, बेशरम। कृष्ण की वा भाण कोन थी हरनंदी, पर वो भात भरण उतर के आया था। अर तू, अरे तेरे बरगा पापी, तन्ने तो धरती पर रहण का कोई धर्म कोनी। पर के कह सकां हम? धर्म सै ना माँ, जेल में उठै रहेगा तो आपके पापां की सजा भुगतेगा, ठीक सै? पहले तो ये ले ले बे, तै रपिये, ठीक सै? फिर बढ़िया रुपया पकड़ता है, पकड़े पर, हाँ, पुलिस की गाड़ी खड़ी है बाहर, चाल उसमें, आगे लोग निकल के हैं, आगे, चल। भाई, गाड़ी तो फांसी होनी मेरा चाहिए, भाई, ये हो है। मन्ने कदे सपने में भी ना सोची थी कि यो इतना गिर जाएगा। और भाभी, इसकी ओर तै मैं गलती मांगू थारे तै, माफ कर दियो सुनीता इसने। किसी बात करे है, माफी मांगण की के जरूरत सै? अर न्यू देखे तो किसा भी था, था तो तेरा भाई नै। तो इसके अलावा इस दुनिया में मेरा कोई था भी कोनी। अरे, इब तो इसा जी करे, मैं मर जाऊं तो ठीक है। पागल होगी के तू, क्यों मर जा? मरे तेरे दुश्मन, और जो गलती करेगा ना, तो वो तो सजा भुगते भी कहां है। चाहे तेरे भाई हो, देख, चाहे मेरा भाई हो। तन्ने तेरा एक भाई खोया है, तेरा दूसरा भाई भी है। तू म्हारे घर में रह, म्हारे साथ रह, माँ, बाप, भाई, सब कुछ तो है तेरे धोरे, फिर किस बात का पछतावा करे तू? आजा, उन्हें लेगी पुलिस पकड़ के, चल बेटी। तू इतनी वो हो रही है, तू देखे ताऊ और के वो सारे किल्ले में जाके मैं देख के आई हूँ, फेर करया उनने न्यू ही ऊन झूंझ की आग लगा रखी सै। काम कर दूं तो तम नुक्स काढो, ना कोई तो तू जीण देन के। ताऊ और तो कुएं में पड़ेंगे, तू गैल पड़ेगी के? तू अपने हिसाब से काम कर लिया करे ना। जबान तो इतनी लड़ावे है। तम सारी दुनिया तै न्यारे चालोगे। यो है ना, एक तो चेबड़ा सा मुंह ना कह्या कर, समझ गई? ये डालो हीरा की जणू तो घणी दुखी हो रही, काम में तोड़ रखी है। सवेरे बिना पानी पात पिए, चाय पानी पिए लाग रही थी आड़े। चाय पी के आवे है? दिया तमने टेम? जी। बाहर काढ दे, बोला जा, कूड़ा भी मैं गिरवा लूंगी, अगन हो ले, न्यू काढ दी तन्ने धक्के मार के। एक सै ना, या फुसकनी ना बणे, धंधे ना धंधे की तरियां कर लिया करे, समझ गई? तू लागे, तू करे है, ओसरी टाले है, न्यू ना होया करता। करण लाग रही माँ, शाबाशी देण ते तो गई। Our new बता इबे, माटी के भरे खरड़े तो जलते कोना, इनका के करूं? इन्हें मेरा सिर में मार सारयां ने बांध के, हैं? फिर मारूंगी तो फूट जाएगा मेरा भोभरा। हैं, क्यों कती जमा अपनी सत्ता तोड़ रखी है? इब आज पाणी शुरू हो जाएगा ना, ये न्यून के छोड़े तो ना न्यून के छोड़े। माँ, दोनों लाके समेट दे हैं इसने, ठीक? ये भाइयां क्यों? के हो गया? मेरे से काम बताओ है। अरे ए, दो दो धींगड़ी आ रही तो मैं थमने अचार घालूंगी के थारा? सारा तो ला सको मैं। के सारा लाऊं? भीत काटनी आड़े का सारा लाण ने। लेके जेली, अरे सारे बावड़े ने इकट्ठे कर दे। ना बुआ, तने मैं पहले दो हांडी में मेरा चिपली मेरी, मेरे पे इतना कोनी समझे। खांती आना तो ना। दूध तू ताण रख, घी तू ताण रख, सब किमे ताण रख, खाऊं कित तू? ये मेरी भाभी आली हो। मैं तो आके कमाई कमाई हूँ थारे। आए के ना मिलता? माँ पिंजर बांध दिया तने। मतलब पड़ोसियां ने सुनाओ है कि खेत में खड़ी होकर? हम सुनाओ पड़ोसियां ने। अके मैं ताला रखूं हूँ, क्यां का ताला ला दिया? और ताला न छोड़ो, दूसरी ताली पावेंगी तेरे तो रे। तू इसी गच्चड़ है खाण में, छोड़ा है कि तू? गाम राम ने भी दिखा है कि बहू का कति डीमरा बना दिया। हाँ, खा के खोवे है। हाँ। काम कोना करती, काम करती रोवे है। ठीक है, इसी ना उभरया करे, चाहे घी पर तो सुआ दे अगली ने। रहण दे माँ, रोटियां पे तेरे पे घी लागे कोनी, घी पे सुआओगी। साइड देसी ना, लेकर जेली, अरे सारे फावड़ा, फरड़ा। माँ, मेरा आड़े ए, पानी टूट गया रे, संभालिए भाई रे। हे भाइयां क्यों? चालती फिरती रेल, के करूं मैं लुगाई का, बता, इतना खाबड़ हुंजा जाया करे के? मैं तो सोची थी चल ठीक सै, हूंज बाहर का ला दिया, कटी रांद। लाग जा सालू, वो कड़े हैं। आज तो मैं उन पे करवाऊंगी, उड़े जाऊं। आपकी माँ तो इस पर काबू मारती ना। गंदा काम कर रखा है। गंदा काम तो तेरा खानदान ने कर रखा है। तू एक काम कर। क्या हो गया? है ना, मेरे नाड़ में मार दे, राड़े दाब दिए, कट जा मेरी रांद। तेरे क्या दिक्कत हो रही है? मेरा दिक्कत तेरी माँ ने कर रखी है। ये माँ ने के गोली मार दी तेरे? वो देख, दे रे, कती नू कहा करे ना, आधा किला, आधा किला कट्ठा करके फूक दिया। भूखी प्यासी ने गुणस्थान नहीं उस लुगाई के। फिर? क्या मजाल, मैं पड़्या है मेरा, आकर नू कहीं भी रेत ने भी हूंज, राख ने। तो साची का है, राख रा माटी कर दे है। ओ तो मैं के थारा इन्ने कोल्हू का बैल सूं, मैं एकली कुकर हूंजूं इतना खाबड़ ने। तेरा बाप कौन लगा फिर उन जगह ने? मेरा बाप तो हूंजा तो मन्ने क्यों आना पड़ा रे, उसकी तो नास होगी तो तेरे घर में ब्याह दी। अच्छा, फिर? मेरा बाप क्यों हूंजेगा? वो तो बेचारा मर गया। या तो मेरे भाई की हो रही है जो थारे ब्याह दी हम। अच्छा, ब्याह दी, या त्यावरी से। घणा नहीं बोलना नहीं है क्या तने? तेरी चोंच ना बंद कर लिया कर, ना काट करूंगा जीभ ने तेरी ने। अच्छा, मेरे कानी जड़ी बीच है, अपनी माँ ने क्यों ना समझाता तू? बाहर रह किसी के काबू की कोनी। हरिया है? मेरी माँ सेवा। हरिया, हरिया, हैं? तो काम करते जोर पड़े थारे। अरे जोर भी मारे पड़ा, सारा काम करूं, ऊपर तेरी माँ की सुनूं, और तेरे को तो तू मान चढ़े। तो मत अच्छा। बता रहा। वो न पड़ेगी के? मरेगी। कट जा रहा, मर जा तो। यो भुगत भोगी तो कोनी हो जिंदगी। फांसी खा ले मेरे, मर जाएगी। मरने से तो मनु मर जाए। गले में लगवा दूंगी, माँ बेटे का समझ में नहीं आओगी, एक तो बड़ा कितने। एक तो ये आंगली करनी छोड़ दे, ना जान तो मार दूंगा। तू रैपटे मार दे, मैं आंगली भी ना कर सकती। अच्छा, बोल मेरी माँ के बारे में उल्टा सीधा बोल, ये घेटी बीच के मार जाने के लिए। उसको दे उल्टी सीधी, उससे क्या बोलना उल्टा सीधा? सीधी से। शर्म को नहीं आवे। वा मेरी माँ किम्मे भी कहे, आराम से चुपचाप सुन लिया कर, ठीक से ना? अपनी औकात में रह के। चुपचाप ही सुनूंगी इस घर में। बस तो सुन ले फिर। क्या कर सकूं? तू जा, जा कर फिर। किसने कहा जा, जा कर की ये? बताऊं थी, अपने माणस से बताया जाया करे। क्या बताओगी? मेरी माँ के बारे में शिकायत करी तू, हैं? रहने दे। अबे मेरी माँ ने जाके मैं कहूंगा, अबे मेरी माँ ने सुनाऊंगा। कोनी सुने वा, तू सुना के देख ले, न्यू बिना सुने तेरा बाप मर गया। अरे मामना मार दोगे तुम, माँ बेटा कितना जाओ तुम। मेरी माँ का आगा हम चोंच भी मत खोला, ठीक से? आ थारी चोंच खुल रही से, आज तो पिटो हो जी तो सुनो तुम। देख गया मैं ढंग से थोड़ा, मेरा ससुरा मरया ना, न्यू हमने मरना पड़ेगा बेमौत इस घर में। बाबू मरया कोना, जिंदा से, ठीक से? म्हारे दिलां में जिंदा हो, न्यू मरया होगा। ओ, दिलां में जिंदे, घेटी तो माँ बेटा मिलकर बेची होगी उसकी, जो कर म्हारे गेल हो रहे हो। चुप रह जा, मतलब ट्रैक्टर तो नाड़ दिया मेरे सासू वाली का। उसे दिन आ गई थी म्हारी तो नाड़, जब सत्यानाशन के घर में आए थे हम। छोरे न्यू काबू में लागने थे तो ब्याह क्यों थे? हाँ, मारूंगा कस्सी ठा के मैं। चुप हो जा, काम कर ले जाके ना। ये बंसड़ी पड़ी पानी में, सारी मेरे का काम इकट्ठी कर ले। कोने, मैं टूक भी खाने हो मने। कौन करेगा? जी है मेरे में। कौन करेगा? ए, दे, क्या काम आओगी तू कर ले। मैं काम कर रहा रे। अरे फिर वो भी कर ले, मैं भी तो करके आई हूँ। तू करते हो, पानी लगा दूं। मैं चाली घरां रोटी खाऊंगी मैं तो, तारा है ना कि मैं लेके कोनी खा रही, देखे ना। चलवा दूंगा, चलवा दूंगा तने। मेरी माँ ने सिर पर चढ़ा रखी से। शर्म हो रही जमा। दे। तो माँ, उसका मन्नै ठेका कोनी ठा राख्या। माँ, मैं खुद की जिम्मेवारी ले सकूँ हूँ, ना कि मैं उसकी। अर एक बात और बता दी हूँ, वा खेत में जा रही थी ना, वा किताब लेके जा रही थी। अर सुणन के काम तो खुद नै करण लाग रही है। न्यू बेरा के खेत में जाके काम करणा है, पढ़ाई करेगी, कुड़ा काम करेगी? पढ़ना है तो आड़ै घर नै पढ़ ले, जरूरी उड़ै खेत में ठा के लेके जाणा है? मेरा तो बेबे जीणा हराम हो रहा है, ठीक? न्यू तो यो संदीप डटता ना, और न्यू तो वा। ए माँ, यो तो खामखा चिंग रहा है। देख, तड़कै जा रही थी मैं नीनावासी, मन्नै न्यू कही थी, मखा चल रोटी बणा आऊँ माँ की भी, अर मैं भी खा आऊँ, अर थारी ले आऊंगी। खामखा उड़ै छिड़ गया बस, बता। ठीक सै, कोई बात ना, काम कर लिया कर बेटी, काम करण आला ना है घर में। उसका, तेरी बेबे का तो तन्नै बेरा सै। माँ, दीपक है, वो खेत में पड़्या रह गली में चट्टा देख्या था तन्नै? देख आई हूँ। वो सारा मन्नै एकली नै गेरया है। तू न्यू बता दे, मन्नै काम करया कोनी करया? फिर भी यो क्यां तै कुत्ता तेरे पाछै लाग रहा है? हाँ, तू देख ले नहीं बे। यो संभालना पड़ेगा। बहुआं में तो मन्नै वा संभालनी पड़ेगी और छोरयां में मन्नै यो संभालना पड़ेगा। अच्छा, मेरी बात सुन बेबे, रोटियां में घणा घी ला के ना धरया कर, ये मेरा वो बधण लग गया। बीपी? हाँ, वो बीपी। कोई ना, कम ए लगा राख्या कर। हाँ, और बेले बेले में मन्नै दाब्या कर, बुढ़ापा आ गया, कोनी घी उठता मेरे तै। चल ठीक सै, जाऊँ माँ। चल आ जा, दाब दी तो खा लूंगी। ठीक, हाँ, खा लियो, कदे ठंडी हो जावे। ए कोन्या, ये पधराई मन्नै। ठीक, भूख लाग रही सै करड़ी। ए पड़ेसरी, किताब नै छोड़ दे, भतेरी हो ली पढ़ाई। अर इस काम, घर का काम में ध्यान लगा ले। क्यों सुणाण के काम करण लाग रही तू मन्नै? क्यों, मैं घर का काम ना करती? तो खेत में तै आई, टूक खाए, हाँ, के फेर दो घड़ी मखा सोऊंगी, इतणा ती पढ़ ल्यूं। हाँ, काम करै है, पर है ना, ये किताब, ये सारा काम पर करे कराए पर पाणी फिरवावै है। क्या सिर्फ तेरी ये किताब। मेरी किताब क्यों पाणी फिरवावै जीजी? और के? मन्नै के कर दिया इसा? तू जित ले उड़ै के नाम किताब लेके बैठ जा है। तो अपणे ठाले टाइम में किताब लेऊं ना, काम का टाइम तो ना लेती। जब पढ़ण के टाइम पर कोना पढ़ी, तो इब के तू तैयार करेगी? जीजी, तन्नै दाऊं बेरा है अक उस घर में मन्नै पढ़ाई क्यों छोड़ी थी, गरीबी के कारण। अर इब जरा पाड़ा रुपया सै, तो मैं अपणे शौक पूरे करूँ हूँ, अर कोई गैर शौक भी कोनी। पढ़ूँ लिखूँ हूँ, तड़कै नौकरी लाग जांगी, तेरी अर मेरी दोनों की जिंदगी संवर जाएगी। ये जहाज तै पैंडा छूट जाएगा। इसमें बता के गलत करूँ? काम छोड़ के मैं बैठती ना, ठाले टाइम में तो पढ़ूँ हूँ। सालू, मैं मानू हूँ कि तू पढ़ लिख के नौकरी लागणा चाहवै है, पर इन्नै नौकरी की जरूरत कोन्या, इन्नै बस घर का धंधा करे जाओ, इसे में सही है ये। अर मन्नै तेरे कारण मन्नै और सुणना पड़ जा है। बेबे, क्यों बावली हो रही है तू? इन्नै है ना सुनाण खातर किसे कारण की जरूरत कोन्या। जब मैं नहीं पढ़ूंगी तो कोई और कारण ढूंढेंगे ये तो। पर तू क्यों दबका रहवै है? अगर तू गलत करदी हो, तू खोट में हो, तो भाई सौ बार सुनाओ। जब हम खोट नहीं करदे, हम गलत नहीं चालदे, काम किसे का काम करें, फेर क्यों सुनाओ बेबे? स्यामी क्यों ना होती नू? पागल हो रही के तू? इनकै स्यामी बोलगी तो नू कह देंगे कि इसे खानदान की है। वाह। और अपणे सर पर कोई ना है, भाई एकला है। अच्छा, ठीक है। नू बता, इनकै कहे तै म्हारा खानदान गंदा हो जाएगा? नू किसे कै कहे तै कोई गंदा होता अर मरता ना, तो सब सबनै मार के सोते अर सवेरा सब मरे पाते। इसा कुछ ना होता। अर बेबे, गलत का साथ देण का मतलब हो गलत ही बढ़ावा देणा, ठीक है? अगर बात गलत लागे तो बोलूं तो की, फिर चचरा डाटा माचो इनका। तो ये काम करती करती भी 24 घंटा सुनाण पर तो ले रहा है। एक आधी बार नू कोना होता कि बोले इतना काम कर ले, शाबाशी दे दे इन्नै। या ही तो बात है जीजी, जब अगला का मुंह म्हारे में नहीं है तो हम अपने हिसाब तै जिंदगी जीवांगे ना, क्यों गुलाम बण के रहवां? गुलामी भी उड़ै होया करै, जड़ै प्यार प्रेम मिलै, उसमें बंध्या करै आदमी, ऐंठ में कोई ना बंधै। चल ठीक सै, बस मैं तन्नै समझाऊं थी, इनकै आगै मत ना किताब ठाया कर। ना जीजी, मैं तो कोना डरूं, अगर मैं ठा ली हूँ तो मैं पढ़ूंगी, और किमे कहेंगे तो सुन लेंगे, गलत थोड़ी करूँ हूँ। चल ठीक सै, फिर मन्नै कह दे, तू अपणी भाण नै समझांदी कोना। इनकी छोड़ै ना, तड़कै ये नू भी कह दें, खाओ पियो ना, उसमें भी अपणा जोर आवै है। चल ठीक सै, पढ़ ले फिर तो। सुनीता तो बेरा ना क्यों इतनी डरी जा है। हाँ, न्यू काम का लगी रहा कर, किमे ना धरै इन किताबां में, समझ गई? ये मेरी किताब कड़ै आड़ै आगी माँ? बेरा ना, जड़ै देखै है, उड़ै किताब धरी पावै है। इतने सेधै हैं। सेधण का के मतलब होया वरुण? तो घर में आती है किताब सै। पढ़्या करै छोरी अपणे पीहर में। क्यों? सासरे में कुण नाटै है? सासरे में सै बेबे दिक्कत, तन्नै ना होगी, मन्नै घणी ए सै। मन्नै छोरा का ब्याह करया था बहू लेण ताईं, आड़ै किताबी कीड़े ना चाहिए हमनै, हमनै चाहिए खेत में धंधा, ठीक है? हम सां जमींदार आदमी, म्हारा जमींदारे में हो है जो किमे हो है। जब मैं घर की बहू हूँ ना, तो मैं काम भी करूँ, मैं खेत में भी जाऊँ। और हाँ, रही अगर पढ़ूँ हूँ, तो अपणे ठाले टाइम में पढ़ूँ, उसमें तो थारै दिक्कत ना होणी चाहिए। और जे तम नू कहणा चाहो अक एक सांस ए कोनी लेण द्यां, पूरे दिन कोल्हू के बैल की ढाल कमवाऊंगी, तो नू तो माँ मैं भी रुपयां में कोनी आ रही, ब्याह तै आके इज्जत तै आ रही हूँ, इज्जत तै रहूंगी अपणे घरां। एक तो शालू, ऊंची आवाज में बात ना करया करते अपने तै बड्डे तै। बेरा होगा इस बात का। आराम तै बोली हूँ। आराम तै कोनी बोलती। तो छोटा तू तमस तोड़ रही है। छोटा भी बिना गलती ऊंची आवाज में ना बात करया करते। म्हारे घर में, म्हारी इन पीढ़ियां में ना तो कोई बहू बाहर गई अर ना आगे जावे, ना हम काम करण दिया करां, ना म्हारे सुसरे नै अक म्हारे आदमी नै कदे या मोहलत दी अक घर तै बाहर पां टेको। माँ। सिर्फ खेत तै घर अर घर तै खेत। माँ, दुनिया चांद पे जा ली अर तू आज भी बटोड़िया की गावै है। एक बात बता, तेरे घर आज तक बहू छोरी पढ़ी कोनी है, नौकरी कोनी लागी है, एजुकेटेड कोनी होई है। जब तो थारे ये विचार हैं अक तम लुगाइयां नै आज भी पैर की जूती समझो हो, पर या सोच बदलो। दुनिया कित की कित पहुंच ली, जज की कुर्सी तै लेके हवाई जहाज तक चलावे हैं। ठीक सै, जरूरत है किसे नै बदलण की, वो थारी सोच नै, मन्नै ना। अगर मेरा पढ़ाई का मन है, ठाले टेम मैं पढ़ूँ तो बता के गलत है? तेरे घर में कुछ ज्यादा खर्चा करवांदी हो, कुछ और हो तो अलग बात है। आज ना करवांती, तड़कै करवाओगी री, किताब बिना खर्चे किया जाए। नौकरी करूंगी तो तनख्वाह ना, ना, क्या की नौकरी? जब हम नहीं करवाना चाहते थे तो मेरे कम बोलण का नाजायज फायदा ठावै है के? मैं प्यार तै समझाऊं ना तन्नै। तेरे क्या समझ में ना आंती? हैं? वो तेरी बाण है ना, है बैरण है। ए माँ, ए माँ। उन्हें धंधे धंधे तै काम है बस। अरे मैं बोल ले, यो डांगरां की ढाळ ज्यादा डडाण तै मैं कोन्या डरूं। अच्छा, डांगर हूँ मैं? ओ तो करा ही नू है, आराम तै नहीं, बोल ले। डांगर है। माणस यो नहीं माजे, आराम तै बोल ले किमे बात नहीं। ठीक। जब मैं डांगर हूँ ना, तो आ लेण दे आज दीपक नै। वो बूझेगा तेरे तै अक मेरी माँ डांगर है अक माणस है। हैं? बात का बतंगड़ बना के धरै तो, तेरै बात समझ में नहीं आती। एक बर ना मान जा। बहू बेटी। हाँ, तो मैं इस गाम की छोरी कोन्या, बहू बन के आ रही हूँ। दुश्मन ना बना बहुआं नै, हाँ। बेटी बना ले। तो तू भी मेरे गैल पंगे ना ले। तू के बुढ़ापे की धौंस दे है? पैसा में किससे तो काम करवा ले, ठीक सै, बुढ़ापे की धौंस दे सै। बहू ले, खर्चा करके पैसा मन का नौकरानी ले देती। तो तेरे वर्गी फिर अपने घरां बैठी रहेंगी। कोई दिक्कत नहीं। उन्हें भी तो उठा कोई, पर यो गलत हो गया, अब तू म्हारा बाटा आई। ओहो, ठीक है। तेरे माँ बाबुआ की भी गति करण का ठेका मन्नै ले रख्या है। गति? हाँ। हम तो दुर्गति करो हो, गति कड़ै। वह रोते होंगे ऊपर अपनी छोरी की हालत देख के ही पे। अक हाय, मेरी बेटियां नै कितना दुख सै। अच्छा, छोरा बूझेगा आज। थारी जिंदगी तो होली। छोरा बूझेगा। पूरी, पूरी जिंदगी जितकर जीणी थी तमने जी ली, अपनी औलाद का तो घेंट में अंगूठा मत द्यो किमे गैर कोन चाल दे, किमे जो ना वो औलाद के, ए तू वो औलाद के काम की है जो अपने माँ बाप की इज्जत ना रखे, अपने सासू ससुरे की इज्जत ना रखे? के रख दी तन्नै? जब मैं काम करा, बल्ला बल्ला रखा और के करा? मैं नाटण लाग रही, बाहर किते नहीं जाणा और किते किताब नहीं ठाणी, तो क्या था तू? या बात ना मानूं। मानेगी? ना मानूं। कोई बात ना, छोरा मनवावेगा तो भाजी भाजी मानेगी। देख लेंगे। ठीक है। हाँ। अगर छोरा भी इस बात में हाँ भरेगा ना, हाँ। तो मैं तो न्यू सोचूंगी, अक कोना धणी भी काम का, फिर इसा धणी के काम का? पहले सोच ले ना और चुपचाप अपने घर का धंधा ही कर ले ना। बावली, के धरै चलत्तरबाजी में, चलत्तर ना मचावे। और उसने कोई ना ठीक है, तन्ने देखा घर का माहौल बिगड़न लग रहा है। माहौल ना कि मैं छोटे कपड़े मांडू हूँ। माँ, मुंह ना खुलवावे मेरा। खा लिया इस डैन तीन तो। पढ़ू तो जब गिन से दिमाग स्टेबल रहेगा, या तो है ना कती। बहुत दिन हो गए इनने, मैं दिवाऊंगी धमकी। चल सालू, घेर में चल आवां एक बार। सालू ना जावे घेर में, सालू तो जा अपने घरां। हैं? हाँ। क्या थी? क्या थी के? धमकी मिलने लग रही बिना बात पे। माँ मारण कुटण पे उतर गई और नू न्यारी का बोला छोरे नै आण दे, कटवाऊंगी आण दे। सालू, तन्ने बेरा है, इसका रोज का काम है। बेबे। नू रूस रूस के कै दिन पार पड़ेगी घर में? मैं रूस के ना जाती, मैं जाऊँ अपने करियर खातर, ठीक सै? नू कहा भूखा का आग लगाऊंगी, बोला पढ़न कोन दूं इस घर में, फैसला करवाऊंगी आज तो। तो जिससे पहले कि मेरी किताब छूटे, मेरी पढ़ाई छूटे, ठीक है, मेरी जिंदगी खराब हो, मैं अपने घरां चली जाऊंगी। सालू, सर पर माँ बाप कोना, भाई है, क्यों उसके ऊपर जाके बोझ बना? बेचारा कितना ठाओगा वो खर्चा पढ़ाई का? के खर्चा लागे बेबे? किसी यूनिवर्सिटी में ना दाखला कोन ले लिया मैंने मेडिकल में, ठीक सै? मैं पुलिस की नौकरी खातर तैयारी करूँ, किमे खर्चा कोन लागता इब उसमें। जो पढ़ना था वो पढ़ लिया, इब तो एग्जाम की तैयारी करनी है। सालू देख, मेरी बात मान ले। उड़े सुख, अपने भाई धोरै सुख शांति तै तो रहूंगी, कम से कम बेचारा कलेश तो कोनी होगी, वो साथ देगा मेरा। तो ये गैल चले जाएंगे, कै दिन रहने देंगे, कोना रहने देंगे, क्यों जुलूस कढवाना? अरे बेरा पाटेगा जब ने, भाई तै मेरी बात हो ली, ठीक सै, वो तो बेरा बतावै कोना। रही बात तेरी, जब तू बतावै तो तू देख ली। अरे मैं तन्ने कहूँ बतावै जब गिने, तू मेरे गेल चाल। बावली, इस घर में के करेगी तू? ये ना है काम के, कसाई का है ना, कति कसाई वाड़ा है, यो घर थोड़ी है। कोई बात नहीं सालू, आज कोन समझते ये, कल ना एक न एक दिन तो आओगी इनका समझ। कुछ समझ में आओगी? पार पड़ जाएगी घर छोड़ के। समझ में नू ना आया करे, आड़ै हॉस्पिटल थोड़ी है कि दिमाग का इलाज चाले, आज नहीं तो तड़के ठीक तो होंगे। या बीमारी है जो का खुणस आली, या बढ़ती जाया करे, घट्या ना करे। तो सालू मैं तो के कहूँ जाऊँ, जिसे भी हम भुगत लेंगे, माड़ा रहना है। बेबे, देख। पार पड़ जाएगी। और मैं तेरे ते भी नहीं कहूँ, तू भी किते ना जा। देख बेबे, तू है ना कीचड़ में डला मारना चाहवै ना, छिटम छिट होणा चाहवै, तो हो ही जा आड़ै। मन्नै कोई शौक कोनी अपना टाइम खराब करण का नू। अणगेली नै माथा मारूंगी, इस तै आच्छी बढ़िया मन लगा के पढ़ाई करूंगी, काम आवैगी तड़कै। अणगेली माथा मारोड़ा के काम आवैगा? खुद ओड़ अण बरगी होंदी आऊं। तू अपनी जिद्दी कोना मानना, तू जावै है ना। मैं तो जाऊंगी जी। मैं तेरे घर खड़ी हूँ, देख। और रही बात इनकी, ये पूछेंगे ना, तो मैं कोना बताऊँ कि वा घर नै गई है। बस तो ठीक। मैं अपना आप संभाल लूंगी। किमे ना संभलै, मान ले मेरी, चाल पड़ी भी। एक जणी तो रह जाणा। ठीक सै बेबे, जे तन्नै आड़े रहना। पढ़ाई पूरी कर लिए। ये दोनों चले गए ना, तो ये देख गैल तो टोल वाल तो करेंगे और घर नै भी चली जाएंगी, इन्नै बेरा लाग जाएगा। अर मैं अपना आप संभाल लूंगी बस। किमे कोनी है जो तू सोच रही है, जो घर में जा जा करै ना, बाहर उस आदमी की कोई इज्जत ना होया करती, अर ना इनकी माँ बेटियां की है। ठीक है। और एक बात बता, देख, इब या सासू है, होगी 4-5 साल की होगी, 10 साल की होगी, या मर जाएगी, मेरे पाछै कौन आड़ै आगै पाछै धणियां? वाह जीजी, बहुत लंबी आस लगाई। 10 साल में या मरै के हम मरां के बेरा, आज जीवां तड़कै का कोन बेरा। अर चल, या बात भी छोड़ दे, मैं या आस रख के ना रह सकती। 10 साल में मेरी नौकरी लागण की उम्र लिकड़ जाएगी, फेर के करूंगी आड़ै? वो गोबर ही थापणा फेर उम्र भर। तो मतलब तन्नै पूरी ठान ली तू घर? ठान ली, और रास्ता कोन छोड़ा इननै मेरे खातर। ठीक, मैं ना चाहूँ थी नू जाऊँ मैं, पर इन्नै मजबूर कर दी जीजी। कोन समझ में आवै, डांगर हैं ये, इंसान थोड़ी हैं। या तो कोना मानै किसी की, क्योंकि या जिद लगा रही है कि इसनै पढ़ना है, नौकरी लागना है। और साची बात है इसकी भी, क्योंकि बचपन तै इसका ध्यान पढ़ाई में है। अर नौकरी लागना चाहवै तो ये मानती क्यों कोना? कोई बात कोनी, छोटी मैं हूँ तेरे गैल, तू पढ़ ले, चाहे किमे हो जाए, चाहे मारा पीटेंगे, एक दो थप्पड़ मार लेंगे, बताऊँ मैं भी कोना कि मेरी बेबे कित गई। सुणै के? जरूर। तो जा पड़ी तभी। मेरा ने। माए। ए माँ। हाँ। कड़ै हुआ? कौन? कौन कड़ै है? कौन माँ? किसनै कहूँगा माँ? शालू के? हाँ। अड़ै होगी भाई, मन्नै तो ना बेरा, घेर कै ना जा रही होगी। ना तो घेर में, हाँ। ना खेत में आई, ना वा घर नै। कड़ै जा रही बेरा कोनी। फेर उसकी बेबे तै बूझ ले, कित जा रही है, आड़ै कित होगी और कित जा थी वा। माँ, वा भी कोनी दिखदी। भीतर तो मन्नै सारे देख्या, भीतर भी कोनी ना नोहर में वा, दोनों ही कोनी दिखदी। मैं भी भाई थोड़ी आण होई है, जब घर ना आई थी, जब पाछै मन्नै भी ना देख ली है, मैं तो मखा ले अपणा काम लाग रही होंगी, मैं आके थोड़ी आण लौटेगी। टूकां की कही थी, टूकां टोटे हो रहे मेरे तो, बेरा पाट रहा है, मेरा नाश होणा है मेरे घर का, और किमे कोन्या। सुनीता ए, वा भी आड़ै कित होगी, कौन खोब्या में। हाँ माँ। तळै उतर आ। माँ, ये दीवे ल्याऊं थी, ये दिवाली आले चासे थे जो ऊपर धरे हैं, आऊं हूँ। वा कड़ै बड़ रही सै, 1 घंटा हो गया रुक्के मारते नै। किसनै? छात पर, के करै छात पर वा? वा तो कोनी आड़ै। कि कोनी वा आड़ै? कोनी आड़ै? बावली और भाभी तो किसी बात बोलण लाग रही सै। कित सै आड़ै फिर वा? कोनी, कड़ै गई फेर वा? माँ, मन्नै के बेरा, अर तन्नै ही बेरा होणा चाहिए, क्योंकि तू उस तै धमकी देण लाग रही थी रे। धमकी? अर धमकी छोरे ना जाण दे, आज तन्नै मरवाऊंगी, तन्नै मैं धरती पर तै खोद दूंगी रे। धमकी? अरे किताब लेके बैठी थी वा। वो तो कई दिन पहले की बात सै दिखाया, ये आज की बात थोड़ी वो। माँ, इतनी स्याणी ना बणै तू, ठीक है? तू पूछण लाग रही कित मेरी बेबे? कित सै मेरी बेबे? आज सारा दिन या अपने तो मैं तो देखी तेरे गैल जा रही होगी। मेरे गेल कड़ै थी वा? माँ, इसा गुनाह तू क्यों करण लाग रही है? मेरी बेबे कित है, बता दे ना कित है। तन्नै के करा मेरी बेबे गैल, नू बता दे। तेरी बेबे की फांसी दे दी मन्नै, मन्नै के बेरा किसकी बेबे कित सै भाई? माँ, फिर के तन्नै भाई, आज वा किताबां में धूण मारै थी, मन्नै उसतै न्यू कह दी, अक मखा बेबे किताब की तू धर दे, कोई म्हारे घर में कोई नहीं पढ़्या करता। ए ले, इस बात पै वा मेरे ऊपर तली मुंह करण लागी, मन्नै उसतै न्यू कह दी, मखा छोरे नै आ लेण दे, उसतै बात कर लेंगे। वो तो रोज का काम है। पढ़ाई थी, सब के गुनाह कर दिया जो तू क्यों रोण लाग रही है? मन्नै के कर दिया? मन्नै माणस मार दिए के? माँ, इतनी भोली ना बणै, तू नू बता दे साच्ची साच्ची मेरी बेबे कित है। तो भाई रोए, मन्नै मारेगी के? तुम मेरी माँ नै क्यों कह रहे हो अभी तक? तो दीपक, के है कित शालू? तो कड़ै भाज के गई, हमनै के बेरा? वा खुद भाज के कोन गई। माँ नै कोई मन की में करे उसके गैल, माँ साच्ची साच्ची बता दे। ले भाई, मन्नै किमे कही हो तो तेरे ती बता नहीं दूं है। हाँ, कोई ना कोई आशिक गेली भाज के गई सै वा, और किमे कोन्या। उसके लक्षण तो बड़ा दिक्कत है मन्नै। या तो मेरा जच्चा थी। सच तो घर आली थी वा। फिर तू मेरा इल्जाम क्यों लगा रहा है? क्योंकि माँ तू उस तै धमकी देण लाग रही थी। तो वा भी तो यो कांड कर सकै है, पढ़ी लिखी थी ना तेरी बेबे तो। मेरी बेबे ऐसा काम ना कर सकती, मन्नै बेरा है। मतलब मैं कर सकती हूँ। धमकी तो रोज दिया करती माँ, रोज कोन भाजी वा पहला, आज बड़ी भाज गई वा। अरे इसी तो कोई बात ना थी, मन्ने तो न्यू कही थी, छोरे नै आ लेण दे, फिर कर लेंगे बात उसतै, ले या बात थी भाई। बेरा नी किस हालत में होगी मेरी बेबे, फिर के करे माँ नै तन्ने उसके गेली, तन्ने न्यू बेरा म्हारे सिर पर माँ बाबू कोन्या। फिर माँ बाबू ना हो तो बरने, मैं थारी जाल्लू हूँ। काम बाबत तो वैसे कह दूं, मैं उन्ने इन गेला के लड़ूं थी भाई। कोई अजीब अजीब लुगाई सै भाई, करड़ा काम कर रख्या सै। घर तै बाहर जा जब भी माँ काढै है, घर के भीतर आवे जब भी माँ कहवै है। माँ तन्ने कौन कहे किमे? या कहण लाग रही तेरे स्यामी। टचिंग ना, ये तो पागल हो रही भाभी तो। बिन खावण दिमाग चाल लिया दिखे। मेरा कड़ा का कड़ा। बेरा ना वा तो किते गई कि ना गई। मैं संदीप नै कह दूंगी, समझ गई, मेरे गेला जुबान ना लड़ाया करे। देख ले दीपक, इब मेरे खातर भी धमकी देण लागी, इब वा घर तै काढ दी रही मेरे खातर, मेरे पाछे लागी के मैं उसने कहा कि तन्ने कढवा दूंगी। भाभी साची कहे, मेरी माँ तो ठीक सै ना, थमने काम ही से करो हो दोनों ने, वा भी न्यू भाज के गई, तम न्यू भाज के जाएगी। सारा दिन घर का काम करे जाओ, फिर तक सुनी जाओ। देख, इससे के काम पाओगे, इससे के काम पाओगे? न्यू करूं, मड्डा पे देख आऊं, मंदिर कानी देख आऊं, और आसपास के डांगर सै वा, अक तन्ने पा जाएगी। के बेरा अगली के सोच के कित गई सै? ए माँ, टोहणी तो पड़ेगी। थाना में रिपोर्ट लिखवा आऊंगा जाके ना। या और माटी कुटेगी म्हारी तो। कुटेगी, कुटेगी, देखी जाएगी, वो काम तो करना पड़ेगा। ओ कित सै और ओ संदीप कित सै? मन्ने के बेरा कड़ै हांडै हो डग डग करदा। अरे कदे उसने बता के गई हो किते, रुक जा एक बार, उस तै पूछ ते ले। कदे वो बिना बताए हांडी जा तू थाने तहसीलां। आ जा। आ रही हूँ भाई। गोडे तुड़वा दिए तन्ने मेरे। आड़े बैठे आके ने कितनी देर हो गई मन्ने बाट देखदी ने, के कहो थे? मेरे तै राख, मेरे तै पूछे के कहो थे, खुद टोहण ध्यान दे, वाह वाह, तेरा तो चाला कर दिया, के बात है? दिमाग चला रख्या थमने। मन्ने चला रख्या है? वाह, ये नौ गाड़ी आंसू क्यों बहा रखे, न्यू और बता दे, के बात सै, छेड़ देनी बक दे। या बात तो ना, तेरी माँ तै अर तेरे भाई तै पूछ। अक मेरी बेबे कित है, कित लुको राखी उनने। ओ लुकोण में वो गुड्डा सै, ले उन्हें वो घाल के संदूकड़ी में किते कूण में गेर देंगे। थम क्यां नै लुको थी, थम तो छाती भर दो इस घर की, और किम्मे कोनी। सारी बात मजाक में मतना लिया करो। मैं मजाक करूँ। सच्चाई करण लाग रही हूँ, तड़के की कोन्या वा सालू। तड़के की कोनी? हाँ। के बात है? कड़े भेज दी? मैं तो न्यू देखूं थी, माँ लेके जा रही होगी खेत में, हाँ, खेत में जाण की कहो थी। इब तो ध्यान दे दोनों माँ बेटे, और माँ न्यू कहवै है कि तन्ने भी तुड़वा दूंगी छोरे तै कह के ने। इसका मतलब माँ ने लकोई है, किमे न किमे गलत करया उसके गेल्या। अरे गलत करण नै माँ उसकी घेटी तार दी माँ ने, हैं? घेटी तार दी तो थम के कर लोगे? अरे सुथरा काम हो जाएगा, माँ न्यू उसकी जगह तेरी तार दे, मेरा तो कलेश कटेगा, मैं तो सुथरी ढाल रह लूंगा। हे भगवान, इसा आदमी भगवान किसे नै भी ना मिले। ओहो। अगले जन्म में मन्ने तो मिला नहीं। भगवान तो भोगना पड़ेगा। थारी आदमी है, तू खुद की लुगाई नै मारना चाहवै है। अरे मैं सही हूँ, मैं सही हूँ, जिब्बे कहण लग रहा हूँ तेरे तै। अरे कड़े बे, न्यू बता, तन्ने तो नहीं भेजी हो? हैं? मन्ने क्यों भेजी? मेरे पे क्यों, मेरी बाल है देख। मैं तो पहले रोण लाग रही, मेरी बेबे कित गई और मेरे पे इल्जाम लगाण लाग रहे हैं। तो तू गई कड़े? हैं? वो आसमान खा गया, जमीन निगल गई उसने। उसने घर क्यां नै कोनी बेरा, तन्ने कोनी बेरा। न्यू बताओ, थम घर तै इसी थी के दोनों के दोनों बाण? अक तो तन्ने भी यो प्लान है कि तू भी उसकी ढाल लिकड़ेगी। बेरा ना कड़े काला मुंह करवांदी होगी। किसी बात करण लाग और किसी करूँ तो घर तै लिकड़ के बिना बताए और इसी बात होगी। अरे हम नहीं करांगे तो गाम राम करेगा। चल वो तो कोना टोह, थम तो टोह ल्यो जाके ने, मेरी बाण नै लियाओ, के बेरा किस हाल में होगी वो। किस हाल में? हाल में तो हमने होना पड़ेगा ही, कड़े टोहंदे हांडांगे उसने, वो तो जी से ले रही होगी, गुलछर्रे उड़ांदी होगी। क्यां की गुलछर्रे उड़ाण लाग रही है? कदे तो ढंग की बात कर लिया करो। 24 घंटे छो में, हम घर तै कोनी बगा के आंदे। इस घर में काला बळद की ढाल कमावां दोनों। तेरी का, थमने कमा कमा भरया है, छोटे छोटे पालण लागे थे हमने तब, हैं? मन्ने तो ढंग इसा लागे थमने कमा के करया, किमे करे हो। थमे पहला तैयारी थी। कमाए लाग रे काला बळद की ढाल, काला बळद की ढाल कमाओ ना तो सोहणे लागो दूसरे नै भी, अरे हमने भी। ये घर ना कलह कोनी हो, या थारा काम के ऊपर कलह हो रही सै। खामखा की कलह कर राखी माँ बेटा नै, और किमे कोना। और कलह क्यां की होवे थी? या काम वाला आगे ना रोड़ा काम वाला, बाहर ना भूल गई काम का नाम लेंदी तो। चुपचाप जाके अपणे भाई तै न्यू पूछ ले मेरी बेबे कित है, नहीं तो देख लिए मैं थाना में जाऊंगी। अरे सौ बार जा, यो राह पड़या, मन्ने ढंग इसा लागे थाने के चक्कर में तू भी लिकड़ना चाहो ही करता है। ये बात करण लाग रहे हो थम, मैं क्यों लिकड़ूंगी? तू क्यां नै लिकड़े थी? म्हारे सोहणे दिन आ जाएंगे, तू लिकड़ जाएगी तो। अरे लिकड़ जा, मैं तो चाहूं नहीं हूँ। वा तो बेरा ना किस हिसाब तै गई है, मैं तन्ने कहूँ हूँ, कहंदी हो तेरा झोला पैक करके दूँ, जा तो, क्योंकि काम तो हमने करना है, मेरी माँ ने टूक पो के देणे हैं म्हारे तै, तो वो पाछे ही पो लेगी, ये भी थारा आगे भी पोवे सै, तो इससे ठीक सै लिकड़े जा तू भी। न्यू तो हो जाएगा दोनों की दोनों लिकड़गी, बदनामी तो होनी सै, कट्ठी हो लेगी। आ गया गरीब घर की, ठाडा घर मिल गया, सुथरा काम तो यो हो गया थारे, थारे धाप कोनी। नू जाणे बेरा ना के खा लिया, के सोवै आराम करां जी साल्यां। हमने तो गैल ना रोटी मिली ही कोना। अरे मिली कोनी जिब्बे तो अपने दिहाड़ी पे जाया करदी सुथरी, अपने आके खाया करदी। तो ना तो थमने टूक कोन थे। काम करके खावां। ओहो। अरे रही बात नू कहो ना, गरीब घर की आगी, गरीब घर की आ रही है ना, थारा घर बसा रहे हां। जावा ना अमीर घर की तो कदे की ताई जूता पुजारी करके जांदी रह रे। ओ करके जांदी, सोहणा काम और नू बेरा पाटै हाँ। ले बा धन भी लेके आई हर भाऊ से। थारा के है, छलेवा काट दिया म्हारा घर। तो सब हैं? फिर भी थम दम के भूखे रह गए के? अरे तो सब किमे जिब्बे तो नू सोचा था गरीब घर की ल्यावांगे, सुथरी ढाल घर में काम करेंगी, कमाऊंगी बराबर में। हाँ, पर थारा तो नू होगी ना, ओहो, घर ठा के बढ़िया कर, खूब कमा ली बाप का। लुगाई, तू लुगाई थी के कोई जन्म में, हैं? एक बात बताऊं, जी काट दूंगा रे एक थप्पड़ में, तू भी जांदी दिखेगी। नू जाणता सासू तू है, मेरी सासू की ढाल लड़न लग रहा है, लुगाइयां का बीच में बैठ के भी। लुगाइयां के बीच में मैं 15 और छोरी बैठी सै, के लुगाइयां के बीच में, लुगाई। काढ़ी गिर गई सी, हम किसने जा करूँ? मन्ने इसा डंग लागे सै, वा गाय उठा भी कोन्या। कद सच्ची में नाक कट जा, नाक कट जा के पुलिस वाले ठा ले जा कदे। तोड़ दे, आराम तोड़ दे इनने। तोड़ दे के था, तोड़ तो वा गई, इस वाली बहू, हैं? बहू के? अरे थमने, तेरे पे वो डटी कोनी रे? अरे ओ संगी। नाली बात कोनी भाई। डट जा। या तो और एक मेरा बात हो रही सै, मन्ने डंग लागे है। मैं नू कहूँ दीवे तले अंधेरा हो रहा है, बातां का सब ने बेरा कोन्या, जो बात चाल रही है। अरे बात चाल रही हो तो पाछे देख लियो, पहले वा की चाल गई, वो उसने देख लियो। तो उससे की बात चाल रही है। देखो भाई, इधर फोन फान करया कि नहीं? अरे कर दिया, न्यू कहा कि घीसणी बांध दूंगा थारी, सांझ ताई बेबे ना आई तो मेरी। थाना में जान की कहा है, हाँ। अपनी रिपोर्ट देगा, रिपोर्ट दे दी ना तो सारे आप ही बात सुनो। न्यू कह टूक खा ले भाई टाइम तै, ना तेरे ये और आराम हो जाएंगे, म्हारा तो आराम हो रहा खाणा पीणा। इन्हें डाटन है, ठाडू बोलन तेरे बाज कोनी आवे के यो। अरे तू माहौल तो देख ले घर में के हो रहा है। ये बेटा किम्मे करण का फायदा कोन्या, अपने मैं तन्ने कहूँ एक बार ढूंढ ले उसने सारे का। अरे माँ, कल ढूंढांगे, तू बता, हैं? मैं तन्ने थाना ही कहूँ तो थाना में तै नाटगी थी जाने में। तो उस टाइम पर मैं ज्यादा नाटगी थी, मैं कहा कदे बात संदीप ने बता के जा रही हो। ले भाई, घरां कोई ना दिखे। रिपोर्ट? क्या की रिपोर्ट दी थी? माँ नाटगी, तन्ने लिख के कौन जाना? अरे मैंने उस टाइम पर नहीं सोची संदीप, कदे तन्ने बता के जा रही हो, घर में कोई भी ना था बेटा उस टाइम पर। मन्ने के बता के जाती? अरे न्यू तो कहे जावे है भाई, मैं उड़ै जा हूँ, घरां कोई कोन्या बता दियो। माँ, उनका खानदान ही इसा सै, भाजण का है मेरा। मन्ने बेरा पाट गया। कोई दिन पहले उसकी मौसी भाजी थी वा। ईब खानदान ना रोई जाओ, म्हारा खानदान तो उसने खराब कर दिया। ठीक है, हमने उसके खानदान तै के मतलब था, हमने तो इसतै मतलब था, या सही पाणी पत्तर पे आगी। मन्ने न्यू डर लागे माँ, पुलिस वाले आगे तो के करेंगे? फिर तो के? दही तोड़ करेंगे। किम्मे कोनी आ पुलिस वाले, बजाई है आपां ने, हैं? बजाई कोनी। ताई है। अरे सारा नाम अपना ही होगा। किस करा होगा? हम घर में थे कोनी। कहूँ सूं, इससे पहले तू थाना में कर दे रिपोर्ट। पुलिस वाला मैसेज देखूं तो कदे आ गया हूँ। हाँ, आ जाएगा। हाँ। खाली बैठे पुलिस वाले, तेरे तो मैसेज करेंगे। तू न्यू कर, ईब जाके और पुलिस आने तै पहले तू चले जा। अरे मेरी तो मान। मैं न्यू कहूँ सूं, सीधी न्यू और कहनी सै, न्यू कह हमने कसूती दूध दुखी रखा करदी, और बिना बताए कई बार जा ली। अरे घर, उनके घर भी फोन करया था। हाँ। तै न्यू कर, तै तो भाभी ने समझा थोड़ी प्यार तै, ठीक सै, वा अपने फेवर में रहे, वा अपने फेवर में नहीं रही ना, तो बात उसका। भाई, तै चाल मेरे गेली। लाला सरपंच ने चालना ही। अरे वो लाला सरपंच ने पड़न दे, चल मैं चाल पड़ूंगा। गाम ने लेके जाओ, लप्पन दूती साथ गाम ने तो बता ए देगा। अरे गाम ने तो बेरा ही पट लिया होगा। मनु ले चला। गाम ने कड़ै लको के रखोगे। अरे तम दोनों भाई, तमने तन टोटे खास हैं। सारे का जनता डरेगा, जब तक तो बहू भाजगी। माँ, मन्ने बजाई सै के? भाजनी थी। वो तो जाना था। आए गए घर की ले आओगी तो नहीं बनेगी। और अपने पसंद की लिया हो, कुत्ते मेरे ऊपर इल्जाम लगाण लाग रहे इब। ले देखा उसने उसका रोऊं आगे पाछे ना। देखा बता दे तो के मैं बेरा तो पाओगा इस हरामजादी ने, या सूधी छिपकली है। ले माँ, चा। सुनता, चा तो बेटी पिए जागी। न्यू बता बेटी, के तेरी बेबे किमे कह के गई है? देख, इब मैं तो तेरे आगे अपना दुख सुख रोऊं थी, अर तन्ने तो तेरी बेबे का बेरा भी था लाडो, हैं? मैं तो उसने काम बाबत तो कहा करती, और बता मैं उसके के पाछे लाग्या करती। ये तन्ने बेरा है, एक एक पल मुश्किल हो रही है। बात या कोन्या, बात या है अक किते किते किमे गलत ना सोच जावा बेचारी। ना माँ, गलत क्यों सोचेगी? और वा तो मेरे तै मिल के थोड़ी न गई है, इब थमने बेरा होना चाहिए उसका तो कित गई बेरा है। तो मन्ने होना चाहिए बेटी। तेरे तो मान ले बेबे, तू बेबे है, बेबे तै तो बता ए दिया कर अपनी मन की बात। मन्ने तो बेरा, ना तो मन्ने रोटी अच्छी लाग रही, ना मन्ने पानी अच्छा लाग रहा। के हो गया? बहू तो थी मेरी। फिर माँ, लड़े मन्ने के बेरा वा कित गई है? तम तो इस तरह पूछो जाण तो मन्ने बेरा है। बेटी, मन्ने बेरा कोन्या तन्ने, तन्ने बेरा कोन्या होगा, मैं ना करती। तन्ने पता सुनीता, मैं रोऊं तो किसका करूं बेटी? तू है मेरी जो सुन लिया करती। अरे तू है, तेरी बाण ने इस तरियां कर दिया, किसने के जवाब दूं? माँ, वा बेटी तो मेरी है वा। अरे मेरे कुण सा छोरी है, मेरी तो वाए बात है, बहू भी तम हो और बेटी भी तम हो। हाँ, मैं यूं मानू हूँ बेटी, मेरा थोड़ा स्वभाव ऐसा है, मैं तो अपने बाळकां ने कोई दुखी कर कर राजी है के? मैं थारी गेला लागी रहूं काम कम का, मेरी बेटी दुखी ना होएगी। अर वा छोटी सी बात की काली मान के चली गई। एक बार न्यू सोच, मेरी माँ पर के बीतेगी। तो माँ, तम क्यों कहो थे उसने? पढ़ लेंदे, वा पढ़ाई तो थी, कोई गुनाह थोड़ी करे, पढ़ाई बेटी, लिकड़गी मुंह में तै, तो बतेरी पछताऊं हूँ। अक ना कहनी चाहिए, क्यों कहूँ मैं बाळक ने? किसे का पढ़ाई में दिमाग चालै तो क्यों ना पढ़ण दूं मैं? अर जे इब कन आ भी गई ना, तो मैं तो न्यू कहूंगी, बेटी, तू पढ़ ले, तेरा जो जी करता वो कर, पर घर ने छोड़ के ना जाओ। दिल है पीछे जाण लग रहे, इतने न्यू नहीं बेरा पट लेगा। माँ, रो ना थम, कोई बात ना, भगवान ने चाही तो आ जाएगी, कदे कदे तो आवेगी। कदे ना कदे आवेगी ना, इतना सबर क्यूकर करूं, यो सबर तो ना होता जाए रहेगा। तो माँ, सबर मैं भी तो कर रही हूँ, मेरी तो सगी बाण थी, माँ जाई बाण थी। तेरी माँ जाई बाण थी, पर मैं तो बेटी बना के ल्या रही थी। मेरे तो घर में तो इसा हो रहा जणु कोई ना रहता। वो माँ, वो दूध धर के आई थी गैस पे मैं। ए, बता दे तू, बता दे। सारे बाजे बजा लिए मन्ने तेरे आगे, तेरे मुंह में तै क्यों ना लिकड़ती या बात? अक वा उड़ै है। कोन्या बतावै या, कितना है जी तो इसा करे था, रोंती रोंती इसका वे न्यू कहते ब्याणी में हम किमे सामान सुमान लेण लाग रहे हैं, वे भी किमे मीठा सीठा ले फिर भाई, वो किमे समझ में आगी, सीधा ही सर पा धर जाएंगे। धर जाएंगे तो वो मेज मेज तो लगवा दो जो। मेज माज वो हम सब बाळक वो धर देंगे सारा कम, वो झाड़ू झूड़ू काट दी थी किसी हाँ, करवा दे। 1 घंटा हो गया फोन कर दिया, होका पीवां हाई बाय, होका पीवां हाई बाय। जाएंगे वो तो के वो फिर वो सर पर आ लेंगे जब झाड़ू काटोगे। ए माँ, शर्म कर ले किमे, कर ले शर्म है। क्या की? यो दूसरा ब्याह करण लाग रे, हैं? फिर के हो गया? मेरी भाण के मरगी के? मरे रही है। कोशिश तो कर लियो थम कम से कम, है। तुम्हारी ओड़ के मरे रही सै वा। हाँ, आज तक कोनी आई, तुम्हारे मरे तेरे तो तू ही चाहवै थी ना, अक मैं दूसरा ब्याह कर ल्यूं उसका। तू ही चाहवै थी ना। मन्ने तेरे तू मन्ने भी बेचा किते, उसने बेचा ही तो। अरे तू जानती कोनी, बेचा कड़ै तन्ने? घणी बोलण लागी माँ, अरे भाभी। हाँ, सर पर जाण लागी तू तो। नंबर बेचा ही। अरे मैं तन्ने पहले कहूँ तो इसका इलाज कर दे, या बीच में टांग अड़ाओगी। अरे, या है ना। तो तू देख ले। अच्छा देख। ये आंधा हो रहा। या किसकी वर्दी पहन रही है? किसकी वर्दी? हाँ। खून पसीने की मेहनत की वर्दी सै या। आई बात समझ में? तो तू थी कित? इस वर्दी की तैयारी में थी और तमने, थम सारा ने थारी औकात दिखाने की तैयारी में, जो आज मैं दिखाऊंगी। के चल रहा है? क्यों मार लाग रहे थे इसके, के चल रहा है? बेबे। चाल के रहा था, मेरी भाभी, मेरा भाई, मारा कि मैं बस। अरे तू तन्ने क्या है? तेरी भाभी, तेरा भाई, अपनी लुगाई ने भूल गया तू? क्या सोची? लुगाई घर क्या ना भूल गई, हम तो कोनी भूले थे। जब बिना बताए चली गई, हैं? दूसरे ब्याह की तैयारी करने लग रही। भाई। ओ, दूसरे ब्याह की तैयारी कर रहे थे। साथ साथ बन्नो ल्या दो इसका, हैं? सतक बनवा दे इस पर तो तू। मैं पहले कहूँ थी। और तमने क्यों टिक्का काट के लिकड़्या करो सवेरे सवेरे? शर्म लिहाज सब बेच खाई। शर्म लिहाज तो थमने बेच खाई, ठीक है? इब सर पे और चढ़ाई, वर्दी की धौंस दिखावे। धौंस ही पर दिखाई कड़ै है, धौंस तो इब दिखाऊंगी। और जो जो करया है ना, या टॉर्चर करी है, और मेरी मर्जी के खिलाफ मेरे बिना बेरा इसका ब्याह की तैयारी कर रहे हो। सारी अकड़ काटूंगी थारी। ऐसी ऐसी धारा लगाऊंगी, सोचते रह जाओगे वकील भी, करूँ के। बेरा किस तरह बेचा रामन तन बेरा, बेरा कौन सा बेरा? तेरे भाई तेरा फोन कर लिया। बड़ी तावड़ होगी, 6 महीने में दिन तता ना लुगाई खूगी। 6 महीने के भीतर दूसरे ब्याह की तैयारी थारे के लागी फिर? तै कितनी टोली जब ना पावै तो। अरे माँ तू तो और ना, के कहवै है? अक मैं बिना बेरा चली गई थी, के धमकी दिया कर दी मन्ने, उसका टॉर्चर का केस तो मैं पाछे गेरूंगी। पहले तो फाइल मैं अपनी ओपन करूंगी, हैं? अक सासरा मन्ने क्यूकर टॉर्चर मिला? के कहती, बुकान चढ़ा दूंगी, तेरा आग लगवा दूंगी, बेटा ना आण दे। आज बोल, कुछ ना बने तू। ई बोल, के कहना है, के विचार है इस बारे में तेरे? और रुक, अपनी भाण ने अपना घरां ले जाऊंगी, उसने नौकरी लगवाऊंगी और थारे मुंह पे इसा थूकांगे, तेरा समझ में आ जाएगी। दूसरा ब्याह तो दूर की बात है, तम इस तलाक ते निपट लियो जिंदगी भर। गोड्डे घिसवा दूंगी, देख ले। भाई। पर कोर्ट, हर हफ्ता जाओगे पैसे लाण। इसी वाली बात करे है। तो इसी बात कोन्या थी बेटी, जो तू समझे है। समझूं। ठीक है। नरक बना दी जींदे जी तमने हमारी जिंदगी इसे घर में। माँ, या जब पढ़्या करदी, जब तो तेरे तकलीफ होया करदी, इब या नौकरी लाग के आगी, तन्ने लालच आ गया। पढ़ाई एक ओड़ ने गई। अरे क्या कर रहा है? अपना अपना घर सै, अपना घर में रहो। हाँ। ये बालक दिख गए तन्ने, तो भी तुम्हार का गेले था। ना करें। स्याणी, मन्ने तो हमेशा तेरी मेर ली है। खेत में जांदा तो घास ती काट के ल्या के दिया करदा मैं, अर माँ तै कहंदा कि तै लेके आई सै, तै इसी बावली बावली बात क्यों करे है? अपना उरे रह, ठीक सै ना, कोई जरूरत कोनी। अर थानेदार तू लाग गई, ही मैं भी कमाऊंगा अर तै भी कमाइए। अर गलती किसे की कोना, गलती सारी मेरी है। जब मैं खुद नहीं पढ़ रही, तो मन्ने पढ़ाई लिखाई के बारे में के ज्ञान है? अर के तेरे बाबू होर ने सिखाया था, तेरे दादा होर ने हमेशा हम पड़द्या में राखे हाँ। मन्ने के ज्ञान अक बाहर जाकर न पढ़्या, अगर बाहर जाकर नौकरी भी लाग सके है, जिसा म्हारे ती सिखाया, उसा मैं अपनी बहुआं ने सिखाऊं थी। हाँ, मेरी या गलती होगी अक आज के टाइम पे इसा कोई कोन्या अक जो भाई पढ़्या लिख्या बिना, नौकरी करया बिना किसे की तान बाज जाए। अरे माँ, एक और गलती करी तू, भूलै है के? तन्ने कदे बहू बेटी समझी ए कोन्या। उन गेली खेल खेले तन्ने इस घर में। मन्ने कोई खेल ना खेल्या। स्याणी, कोई बात ना। मेरे जो बड्ड्या ने सिखा रख्या था ना मेरे ताई, मन्ने वो ए करया। अर माँ, हम चाहे घर में कितना ही काम कर लिया, तमने कदे आया ना करया। भाभी, इब आया करेगी ना माँ, माँ पे गलती होगी, कोई बात कोनी। बात बड्डी करी, पर कान खोल के सुन लो तीनू। जै मेरे और मेरी भाण के स्यामी बोलते दिखे, अच्छी बात नहीं रहेगी। गलत हम खुद कोन करां, वो हमने पारा, म्हारा विश्वास है हमारे संस्कारां पे, लेकिन बिना वजह तंग करी हम। स्याणी, किसी बावली बात करे है, न्यू क्यां तंग करां थे? और काम की टेंशन ना ले, तू अपनी ड्यूटी करिए, घर का काम मैं अपना आप कर लूंगा। हाँ। देखो, जो माफ कर दे, वो बड़ा होया करे। कोई बात नहीं। तो माफ कर दी। म्हारी गलत सोच थी, छोटी सोच थी। जितना हमने सोच्या, म्हारे दिमाग ना हमने उतना करया। इब तू माफी देवे, तेरी मर्जी, जेल में सड़ावे, तेरी मर्जी, वो तेरे हाथ में है। माँ, करड़ में ना बोले भी। करड़ कोन्या होती, अपनी भी बात बताऊं हूँ मैं। मन्ने कोन्या देख रख्या था लुगाई बाहर जानती। हाँ, बोल। थाम भी न्यू कहोगे, अब मन्ने भी थारे ते एक बात छुपाई थी। सालू का मन्ने बेरा था यार। वो मन्ने बेरा था। मन्ने तेरी बातां का अंदाजा ला लिया था। अब तन्ने सारी बातां का बेरा, तू जाण के ना बताणा चाहती। ठीक है, माँ हूँ मैं, बालक सै मेरे। जब ये तो सालू कामयाब होके आ गई, थारा ही घर का नाम रोशन करया होगा, कोई दूसरा का थोड़ी ना। माँ, इस घर की बहू थानेदार लागी सै। तै न्यू बता दे, थानेदार लागी तो चाह प्यावेगी, कोनी प्यावे? अक मन्ने ही प्याणी है? ना, ना, मिठाई चाह तो वो हम ल्या रखी थी ना, पहले मिठाई तो खा लो।